नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 143 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं आखना कि मेरे लेई अज्ज दा दिन बड़ा गर्व दा दिन ऐ। बड़े गर्व दे कन्नै भरोइयै अज्ज दा कार्यक्रम करने गितै मैं बड़े दिनें दी त्यारी करा करदा हा, क्योंकि जिस शख्सियत दे कन्नै अज्ज तुंदी मलाटी करनी ऐ ते उंदे कोला दा गै सिक्खे दे अक्खर जेह्ड़े न, अज्ज तक दे जेह्ड़े 142 भाग कीते दे न, उंदे बिच तुंदे समक्ष रखदा रेहा। ते अज्ज दे 143वें भाग दे बिच उंदे कन्नै उंदे जीवन दा साक्षात्कार जेह्ड़ा ऐ, ओह् करवाना ऐ। तुसें दिक्खना ऐ कि क्या बेहतरीन शख्सियत न, जिनें जीवन पर्यंत अपने आप गी समाज दे लेई समर्पित कीता, इक बेहतरीन तरीके दे कन्नै प्रस्तुत कीता, और खासे तौर दे उप्पर उस खेतर दे विच, जिस खेतर दे विच बच्चें दा भविष्य निश्चित होंदा ऐ, बच्चें दा जीवन इक निर्माण करदा ऐ, देश हित दे विच बच्चें गी अपने कर्तव्यें दा पता लगदा ऐ। तां मैं सारें कोला पैह्ले तारुफ करवाई ओड़ां अज्ज दी आई दी शख्सियत, हस्ती, इक बेहतरीन, मैं आखगा कि सेवानिवृत्त अध्यापिका, ओह्दे कन्नै गै समाज सेविका श्रीमती रमा गुप्ता जी। मैडम जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। संदीप जी, मेरी बड़ी तारीफ कीती तुसें, लेकिन पता नहीं मैं इन्नी तारीफ दे काबल ऐं जां नेईं ऐं। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। लेकिन एह् ऐ कि मिगी बड़ी खुशी होई कि तुस इस मुकाम तक पुज्जे दे ओ। मेरा बी आने दा बड़ा मन हा, लेकिन एह् ऐ कि तुसें मिगी बड़े अच्छे तरीके कन्नै इत्थै सद्देआ, मेरे इंटरव्यू लेई। और उस दे कन्नै मैं तुसें इक होर मबारकबाद दिन्नी आं कि अज्ज चंद्रयान जेह्ड़ा विक्रम ऐ, उ'न्नै बी लैंड कीता, उसदी बी तुसें बड़ी बड़ी बधाई ते होर बड़ा बड़ा थुआढ़ा शुक्रिया। मैडम जी, मैं आखना कि तुंदे हत्थ जोड़ना जेह्ड़े न, ओह् मैं जेह्ड़ा ऐ उ'नेंगी समझी नहीं सकना, क्योंकि तुंदे चरणें दे विच मेरा सिर ऐ, क्योंकि तुंदे कोला दा सिक्खे दे अक्खरें दी बदौलत गै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे विच लोकें दे विच मैं आखना कि इक पहचान बनाने दे विच सार्थक इक सनेहा कार्यक्रम करा करना ऐ, जेह्दे विच अज्ज जिसलै तुंदे कन्नै गल्ल करनी ऐ ते अपने आप गी बड़ा गौरवान्वित समझा करना ऐ। ते तुसें जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ, ते सारें कोला पैह्ले पूरे डुग्गर प्रदेश गी, पूरे भारत वर्ष दे साढ़े दर्शकें गी इक बहुत बड्डी खुशी दे कन्नै मुबारक दिंदे होई अज्ज गर्व मसूस करा करने आं कि चंद्रयान, जि'यां कि मैडम होरें आखेआ कि साढ़ा सुखना हा, ओह् साकार होआ ऐ। खास तौर दे उप्पर साढ़े वैज्ञानिकें गी मतियां मतियां बधाइयां, मतियां मतियां मुबारखां, जि'नें साढ़ा इक बड़ा पराना सुखना जेह्ड़ा ऐ अज्ज साकार कीता और साढ़ा चंद्रयान जेह्ड़ा ऐ ओह् चंद्रमा दे उप्पर झंडा फहराने दे विच, तिरंगा झंडा लाने दे विच जेह्ड़ा ऐ ओह् सफल होई गेदा ऐ। एह्दे लेई सारें गी मतियां मतियां बधाइयां, मतियां मतियां मुबारखां। ते मैडम जी, गल्ल कीती जा इक सनेहा कार्यक्रम दी, जेह्ड़ा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी निरंतर करा करदा ऐ, जेह्दे विच अस 142 भाग एह्दे करी चुके आं और 143वें भाग दे विच अज्ज तुंदे बारे च जानना ऐ, तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी असें खंगालियै अपने दर्शकें तक पजानी ऐ। ते एह्दे विच जेह्ड़े 142 भाग असें कीते दे न, डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै कीते दे न, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देआ करदे न। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी अस एह्दे च मां बोली डोगरी दे विच करने आं। अगर इजाजत होऐ ते शुरू करचै। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 143। और पैह्ला सवाल, इक मैं आखना कि आदर्शवादी अध्यापिका, जिनें जीवन दे विच बच्चें दे भविष्य गी हमेशा सर्वोपरि रखेआ कि बच्चें दे लेई जीना ऐ, बच्चे गै साढ़े देश दा जेह्ड़ा ऐ ओह् भविष्य न। ते पैह्ले सवाल दे विच मैडम जी अस जानना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन अध्यापिका दे तौर दे उप्पर तुसें कम्म कीता, जेह्दे विच कदें बी कंप्रोमाइज नेईं कीता, बच्चें दा भविष्य गै सर्वोपरि रखेआ। अस जानना चाह्न्ने आं कि तुं'दा जन्म कुस जगह दे उप्पर होआ, कुस थाह्रै दे उप्पर तुसें जन्म लैता, जित्थै तुसें अपने बचपन दियां खेढां खेढियां और इक बेहतरीन संस्कार अर्जित कीते, और संस्कार देने आह्ले, जिनें तुसें गी बेहतरीन संस्कार दित्ते, तुं'दे माता-पिता, जिंदे संस्कारें दा तुसें सदुपयोग करियै इक बड्डी प्रसिद्धि हासल कीती ऐ। तुसें अपने माता पिता दा नांऽ बी साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ ते ओह्दे कन्नै गै सांझा करना ऐ उस शख्सियत गी जिंदे सैह्योग दे बगैर में समझी सकना कि एह् सब कुछ अधूरा। ओह् न तुंदे पतिदेव, जिनें निरंतर तुसेंगी अपने इस खेतर दे बिच जेह्ड़ा तुसें कीता ऐ, इक अध्यापिका दे तौर दे उप्पर ओह्दे बिच तुसेंगी पूरा सैह्योग दित्ता ते तुसें अपने पतिदेव दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ सारे दर्शकें कन्नै सांझा करना। सब तों पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च तुसें सनाना ऐ, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नांऽ, ओह्दे कन्नै गै अपने पतिदेव दा नांऽ। मैडम जी। संदीप जी, मेरा जन्म स्थान उधमपुर, प्रॉपर उधमपुर च ऐ। जी। उस टाइम च कोई पराना ओल्ड पोस्ट ऑफिस जिसी आखदे, जी। उस गली च होए दा ऐ। शुरू च गै साढ़ा मकान हा, लेकिन जेह्ड़ा बी कोई एड्रेस जंदा हा ते ओल्ड पोस्ट ऑफिस उधमपुर, जी। जेह्ड़ी पहचान ही उस गली, उत्थै गै मेरा जन्म होए दा ऐ। पैह्ला मकान साढ़ा हा, लेकिन एह् ऐ कि उस बेल्लै साढ़े कच्चे मकान हे ते मेरे जेह्ड़े पिता जी हे, एह् अपने सब तो बड्डे हे घरै बिच, ते में बी घरै च सब तो बड्डी ही। पिता जी दा नांऽ जय किशन हा, माता जी दा नांऽ सुहागवंती हा। बड़ी मेह्नत कीती इ'नें, क्योंकि एह् इसलै नौमीं गै पढ़ा दे हे कि इं'दे पिता जी दा देहांत होई गेआ और घरै दा सारा बोझ जेह्ड़ा हा इं'दे सिरै पर आई गेआ। उस बेल्लै इक एह् होएआ कि इं'दी बांह् बी टुट्टी गेई ते फ्ही इ'नें खब्बे हत्थै कन्नै लिखना बी शुरू कीता। जी। खब्बे हत्थै कन्नै जिसलै लिखना शुरू कीता, 10मीं दे पेपर दित्ते, पास होई गे, नौकरी बी लग्गी। लेकिन एह् ऐ कि इक 10मीं पढ़दा बच्चा जेह्ड़ा ऐ, जिन्नै अपने परिवार दा बोझ चुक्कना पौंदा, उन्नै मां दे परिवार दा बी बोझ चुक्कना पेआ। जी। लेकिन उसदे बाद मेरी मां ने बी पूरा मेरे पिता जी दा सैह्योग दित्ता। उं'दा नांऽ सुहागवंती हा, लेकिन एह् ज्वाइंट फैमिली ही साढ़ी, परिवार, मतलब कि संयुक्त परिवार हा। जी। गली म्हल्ले च बी उसलै इक नलका साढ़े घरै च होंदा हा ते भांडे पर भांडा, भांडे पर भांडा उत्थै लग्गी जंदे हे। मेरी मां ने सारे भांडे भरने, फ्ही जि'नें जनानियें दे भांडे होंदे उ'नें आइयै लेई जाने। यानी गली म्हल्ले च बी बहुत प्यार हा। उं'दे गै ऐसे जेह्ड़े, मतलब कि ओह् हे साढ़े बिच, उं'दियां ओह् आइयां साढ़े बिच, ओह् जेह्ड़ा किश उ'नें सभ्यता जेह्ड़ी असेंगी दित्ती, एह् इ'यै हा कि इक दूए दी मदद करो। जी। ते पढ़ाई दे बिच कदें कंप्रोमाइज नेईं कीता। मेरे पिता जी ने आखेआ, "जिन्ना पढ़ना पढ़ो, इक टाइम रुट्टी खाई लैगे, लेकिन एह् ऐ कि पढ़ाई कन्नै कोई कंप्रोमाइज नेईं।" क्या बात। लेकिन उ'नें केह् कीता कि पैह्लें नौकरी करनी, शामीं आइयै कुसै दी हट्टिया कम्म बी करना, तां कि दो परिवार जेह्ड़े न बड़े अच्छे तरीके कन्नै चली सकन। छे भ्राऽ हे, इक भैन ही, इं'दी भैन ब्याही देई ओड़ी ही मेरे दादा जी ने। ते बाकी उसदे बाद पढ़ाई जेह्ड़ी ऐ, में करदी गेई, करदी गेई, ट्यूशन बी पढ़ांदी गेई, गली म्हल्ले च गै निक्के निक्के बच्चे, जि'यां होंदा आया हा पैह्लें बी, सारें बिच ऐसा ऐ हा जी। कि गली म्हल्ले बच्चे बी पढ़ाओ, मदद बी करो, जि'यां होंदा उ'यां करदे गे। लेकिन किस्मत मेरी बहुत अच्छी ही कि मिगी साथ ऐसा मिलेआ बचपन दा ऐ कि जेह्ड़े पढ़ने आह्ले बच्चे हे, जिं'दे कोला असें सिक्खेआ कि कि'यां पढ़ना, केह् ऐ, केह् नेईं। ते क्योंकि घर बी पढ़ाई दा म्हौल ऐ हा, लेकिन मेरी इक स्हेली होंदी ही, ओह् एम एस टंडन हे, असिस्टेंट कमिश्नर उधमपुर दे। जी। उं'दी बेटी बलबीर टंडन। पढ़ाई दा सारा श्रेय मेरा उसी जंदा ऐ, क्योंकि उसने मिगी कोई क्वेश्चन नेईं याद होऐ ना, पैह्लें मिगी पार्के च बठालना, जी। "एह् याद कर, फ्ही स्कूल जाना।" जी। कि कोई एह् निं आखै, "बलबीर दी स्हेली ऐ, इसी सबक निं आंदा।" ते उस पढ़ाई दा सारा सिलसिला उत्थुआं शुरू होएआ। पढ़दे गे, जिसलै इंटरव्यू होएआ, उस बेल्लै एह् हा कि पता निं, में हल्ले चांह्दी नेईं ऐ ही कि मेरी नौकरी लग्गै। घरै दा अस त्रै जने गे हे इंटरव्यू देने, जिं'दे च सिलेक्शन सिर्फ मेरी होई। उस बेल्लै इंटरव्यू साढ़ा लैता हा ताई रश्मि ने। जी। ते उ'नें इंटरव्यू लैता, उ'नें तिन्न चार क्वेश्चन मिगी पुच्छे। ते उं'दे बिच्चा जेह्ड़ा इक क्वेश्चन जेह्ड़ा हा, में उ'नेंगी सनाया, उस कन्नै बड़ियां इंप्रैस होइयां सब। एह् मतलब कि ओह् अगर थुआढ़ी इजाजत होऐ ते जी। ओह् क्वेश्चन में इत्थै रिपीट करी सकनी। जरूर, बिल्कुल, है बिल्कुल। इंग्लिश च ऐ। जरूर, अज्ज दा सांझा मंच ऐ, साढ़े पूरे, में आखना कि डोगरी प्रेमी इसी कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उ'नेंगी पता लग्गना चाहिदा संघर्ष दे बिच केह्-केह् जेह्ड़े न रस्ते दे बिच तुसेंगी सवाल आए न। में चाहगा कि ओह् सारे सवाल सांझे होने चाहिदे न। ओह् क्वेश्चन एह् हा कि उ'नें मिगी एह् पुच्छेआ कि केह्ड़ियां-केह्ड़ियां कताबां, क्योंकि लिटरेचर दी में बड़ी शौकीन ही। जी। लिटरेचर दा क्वेश्चन हा ते उ'नें मिगी पुच्छेआ लास्ट राइड टुगेदर दा हा क्वेश्चन। अहें इसदा सम एंड सबस्टेंस सुना। ते मिगी अज्ज बी ओह् याद आंदा, मौका याद आंदा, ओह् पल जेह्ड़े न मेरी नजरें दे अग्गें झलकी आंदे न। ओह् एह् हा कि love which is misplaced results in disaster, dishonor and disease. It is not necessary a good face must have a good heart, but faces are often deceptive. It is not the index of soul. एह् क्वेश्चन जेह्ड़ा ऐ, मिगी टिल डेथ याद रौह्ग, क्योंकि उ'नें मिगी इस क्वेश्चन गी सुनियै गै मेरा जेह्ड़ा आर्डर करी दित्ता हा, इक्कै क्वेश्चन दी खातर। क्या बात। उसदे बाद मेरी जिसलै मैरिज होई ते में फील्ड च आई गेई। नौकरी मेरी जेह्ड़ी ऐ, ओह् 79 च लग्गी, दिसंबर 79। साढ़ी दोनें भैनें दी किट्ठी नौकरी लग्गी। मेरे कोला जेह्ड़ी मेरी छोटी भैन ही, मेरी लग्गी इद्धर, केह् आखदे, मलाड, और उसदी लग्गी डोडे। जी। मेरे कोला जेह्ड़ी छोटी ही। ब्याह दे बाद मेरा सैह्योग मेरे पति देव होरें दित्ता बड़ा। राकेश गुप्ता उं'दा नांऽ हा। कम्म करियै जिसलै घरै निकलना, थोह्ड़ा बहुत रेही गै जंदा हा, बाकी सारा उं'दे सिरै पर होंदा हा, ओह् सारा ओह् करदे हे। लेकिन एह् हा कि उ'नें सैह्योग दित्ता ते में फील्ड च आई, पढ़ाई सकी बच्चें गी, क्योंकि एह् हा कि में डिस्टर्ब माइंड नेहा हा मेरा, मतलब कि तां कि में थुआढ़े लोकें बिच, बच्चें बिच बड़े अच्छे तरीके कन्नै पढ़ाया। जिसलै में घरै दा निकलदी, में सोचदी ही कि मेरे बच्चे उद्धर जा दे न, लेकिन इ'यै मेरे बच्चे, जि'यां कि'यां बी होंदा, एह् बच्चे पढ़न, क्योंकि उस बेल्लै बच्चें गी एह् निं पता होंदा कि साढ़े कन्नै कल केह् होना, जी। फ्यूचर साढ़ा केह् ऐ, लेकिन टीचर गी पता होंदा कि फ्यूचर साढ़ा असें बच्चें दा बनाना ऐ। जी। कुछ बच्चे ऐसे होंदे जल्दी सिक्खी जंदे, कुछ ऐसे होंदे जेह्ड़े थोह्ड़ा घट्ट, मतलब कि टाइम लगदा। लेकिन एह् हा कि मेरी इ'यै कोशश होंदी ही कि बच्चें गी जिसलै पढ़ाना, बच्चें दे लैवल तक जाओ, कुत्थों ओह् सिक्खी सकदे न, कुत्थै तक ओह् पुज्जी सकदे न, उस लैवल तक जाइयै उ'नेंगी उत्थों चुक्को। जी। एह् जेह्ड़ा मेरा मिशन हा, जेह्ड़ा मेरा एम हा, एह् लास्ट मूवमेंट तक, यानी मेरी रिटायरमेंट जेह्ड़ी ऐ, ओह् 30 जून 2013 च होई बॉयज़ हाई सकैंडरी स्कूल तो, as a lecturer in English. ते उस बेल्ले तक मेरा इ'यै रेहा। बच्चे में बड़े पढ़ाए, बड़े पढ़ाए, लेकिन कुछ बच्चे जेह्ड़े हे बूल संगलदान दे, रियासी दे, म्हौर दे, लेकिन इक फोन नंबर मेरा ऐसा हा जिसी में बच्चें कन्नै प्रामिस कीते दा हा कि में चेंज नेईं करगी। क्या बात। और अज्ज तक ओह् उ'नें बच्चें दी खातर ओह् फोन नंबर मेरा हल्ले बी चला दा ऐ, और उस्सै फोन बच्चे मिलने बी आंदे न। केईं बार मेरे हस्बैंड कोल बी जंदे न, अगर में नेईं मिलां उ'नें, मेरा हाल चाल बी पुछदे न। इसलै कोई रामेश्वर बच्चा बैठे दा, कोई कुतै बैठे दा, कोई कुतै बैठे दा, लेकिन एह् ऐ कि वैल सैटल्ड। और मिगी इन्नी खुशी होंदी कि नेईं, में कोई जेह्ड़ा ऐ अपना जेह्ड़ा पेशा ऐ बड़ी ईमानदारी कन्नै नभाया। क्या बात ऐ, अद्भुत शख्सियत न। में आखना कि में ते बचपन थमां दा दिक्खे दा ऐ, मेरे लेई ते प्रेरणा स्रोत न। में ते अपने आप गी बड़ा गर्व मसूस करा करना ऐ, लेकिन मैम किन्ना गर्व मसूस करा करदियां न कि में जेह्ड़ा जीवन दे बिच संघर्ष कीता, ओह् व्यर्था नेईं गेआ। ओह्दे बिच जेह्ड़ा में इक बच्चे दे भविष्य दे लेई कम्म कीते दा ऐ, ओह्दे बिच अज्ज अपने उस संघर्ष गी दिक्खियै गर्व मसूस करा करदियां न और होरनें गी प्रेरित करा करदियां न कि जिसलै बी अस कुसै कम्म गी करने आं, ईमानदारी दे कन्नै करने आं, ते सफलता जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर हासिल होंदी ऐ। क्या बेहतरीन। मैडम जी, तुसें सनाया कि तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ, ओह् उधमपुर ऐ, देवक नगरी। इक बड़ा बड्डा सौभाग्य ऐ कि देवक नगरी उधमपुर दे बिच साढ़ा जन्म होए दा ऐ। और तुसें सनाया कि देवक नगरी दे बिच जन्म लैता तुसें, जेह्ड़े तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री जय कृष्ण जी और तुं'दियां माता जी स्वर्गीय श्रीमती सुभागवंती जी, दोनों इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन, लेकिन उं'दे संस्कार जेह्ड़े न अज्ज बी जींदे न। उं'दे संस्कार जेह्ड़े न अज्ज बी, में आखना कि विचरित होआ करदे विद्यार्थियें दे बिच, छात्रें दे बिच, तुं'दी शिक्षा दी बदौलत। ते सारें थमां पैह्लें ते साढ़ा इक कर्तव्य बनदा ऐ ग्रुप दा कि परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् इक विनती करचै, प्रार्थना करचै कि तुं'दे माता पिता स्वर्गीय श्री जय कृष्ण गुप्ता जी और तुं'दियां माता जी स्वर्गीय श्रीमती सुभागवंती जी दी आत्मा गी परमात्मा जेह्ड़ी ऐ ना स्वर्ग दे विच शांति देऐ और निरंतर वास अपने चरणें दे विच देऐ। और तुं'दे माता पिता दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् तुं'दे उप्पर इस्सै तरीके दा बने दा र'वै, जिस तरीके दे कन्नै निडरता दे कन्नै तुस अपनी नौकरी दे दौरान कम्म करदे हे, जिसलै तुस कार्यरत हे शिक्षा विभाग दे बिच, ते उसलै कम्म करदे हे, अज्ज समाज सेवा दे बिच निकले दे ओ, उस्सै निडरता दे कन्नै, उस्सै ईमानदारी दे कन्नै, सक्षम तरीके दे कन्नै कम्म करो। ऐसा आशीर्वाद तुंदे माता पिता दा, परमात्मा दे आशीर्वाद दा लेखा तुंदे उप्पर बने दा र'वै, ऐसी कामना अस उस परमात्मा दे अग्गें करने आं। ते ओह्दे कन्नै गै धन्नवाद करने आं अस उस शख्सियत दा, तुंदे जीवन साथी, तुंदे पति देव श्री राकेश गुप्ता जी। अगर साढ़ा एह् कार्यक्रम, लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, ते सर, में नमस्कार करना तुसेंगी कि तुंदे सैह्योग दी बदौलत गै, तुंदे, में आखना कि इक प्रोत्साहन दी बदौलत गै एह् सब कुछ संभव होए दा ऐ। असें दिक्खे दा ऐ मैडम दी निडरता गी, लेकिन उस निडरता दे पिच्छे बी तुंदा इक, में आखना कि कड़ा संघर्ष ऐ, तुंदा सैह्योग ऐ। एह्दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद करने आं। अज्ज अगर समाज सेवा दे खेतर दे बिच मैडम जी निकली दियां न, ते ओह्दे पिच्छे बी तुंदा इक बड़ा बड्डा सैह्योग ऐ। और अस आशा करने आं कि तुस निरंतर इ'नेंगी इस्सै तरीके दे कन्नै प्रोत्साहित करदे रौह्गे, ताकि इंदी समाज सेवा दे कन्नै लोक हित दे बिच इक नमीं चेतना, इक नमीं जागृति आई सकै। लोक हित दे बिच इंदी समाज सेवा दी बड़ी बड्डी लोड़ ऐ। एह्दे लेई तुंदा सैह्योग मता मता जरूरी ऐ। एह्दे लेई तुंदा मता मता धन्नवाद ऐ। ते मैडम जी, एह् ते होआ तुंदा पारिवारिक। हून योग्यता दी गल्ल कीती जिसलै तुसें शिक्षा दे खेतर दे बिच, के पढ़ाई दे बिच काफी सारे तुसेंगी, में आखना कि ऐसे ऐसे लोक, जि'यां पिता जी दी गल्ल कीती तुसें कि पिता जी ने आखेआ कि भाई रुट्टी इक टैम खानी, लेकिन पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् सर्वोपरि ऐ, पढ़ाई करना जरूरी ऐ। पढ़ाई कुत्थुआं दा शुरू होई, कुस स्कूलै थमां दा शुरू होई? क्योंकि मते स्कूलें दे बिच नौकरी ते तुसें कीती, दूर, बड़े बड़े दूर दा गल्ल कीती तुसें, गूल संगलदान दी गल्ल कीती ऐ। अज्ज में आखना कि पूरे डुग्गर प्रदेश दे बिच, जिला उधमपुर दे अन्नै बन्नै अस जित्थै बी गल्ल करचै ते हर स्कूल जेह्ड़ा ऐ उत्थै तुसें अपनी सेवा दित्ती दी ऐ। लेकिन आपूं शिक्षा तुसें पैह्ला स्कूल कोह्का हा जित्थुआं दा शिक्षा शुरू कीती और पड़ाऽ पड़ाऽ करियै कुत्थुआं दा कुत्थै तक्कर दा तुसें शिक्षा हासल कीती ऐ, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। संदीप जी, दिक्खो, मेरे चाचा जी जेह्ड़े, ओह् टीचर हे। जी। मेरे पिता जी दे छोटे भ्राऽ, ओह् हे सिटी लाइट दे सामनै middle school, city middle school. जी। उत्थै लग्गे दे हे ते उ'नें अपने कन्नै कन्नै लेई जाना, लेकिन एडमिशन नेईं होई दी ही। लेकिन एह् ऐ कि क्लासें च बठाना, थोह्ड़ा थोह्ड़ा पढ़ाना। लेकिन उसदे बाद पिता जी मेरे आर्मी च हे। जी। ते उ'नें आखेआ कि नेईं, मिगी फीस जेह्ड़ी ऐ थुआढ़ी रिफंड होई जंदी, में अफोर्ड करी सकना। उ'नें मिगी पढ़ने लेई नेहरू स्कूल भेजेआ। जी। नेहरू स्कूल दे प्रिंसिपल हुंदा, उं'दी मैडम दा में बड़ा, मतलब कि, एहसानमंद ऐ कि उ'नें मेरा बहुत साथ दित्ते दा, बहुत साथ दित्ते दा। अज्ज तक बी ओह् मिगी अपनी बेटी आह्ला लेखा समझदे न। अगर में कोई बी प्राब्लम लेइयै जन्नी उं'दे कोल, उस समस्या दा ओह् समाधान दिंदे न मिगी। अगर मेरे मां बब्ब दे बाद मिगी अगर कोई दूआ स्हारा हा, ते उं'दा हा, उ'नें मेरा बड़ा साथ दित्ता, बहुत साथ दित्ता। इवन मेरे बच्चें दी पढ़ाई च बी उ'नें पूरा सैह्योग दित्ता। क्या बात, क्या बात। ते फ्ही उसदे बाद नेहरू स्कूल दी पढ़ाई दे बाद में कालेज आई गेई। जी। 10मीं तक उत्थै कीती, 11मीं च कालेज आई गेई। 11मीं 12मीं कालेज कीती, 12मीं च मेरी नौकरी लग्गी गेई। क्या बात। 12मीं जिसलै नौकरी लग्गी ते लेकिन एह् हा कि मेरे दिलै च हा कि में थोह्ड़ा पढ़ी लैं। उसदे बाद में प्राइवेट पढ़ना शुरू कीता, क्योंकि मेरा सब्जैक्ट लिटरेचर हा, मिगी ओह्दे च बड़ा इंटरस्ट हा, बहुत ज़्यादा इंटरस्ट हा। 12मीं दे बाद फ्ही 13मीं, 14मीं सब प्राइवेट कीता। लेकिन इक मेरा गल्ल तुसें में एह् सनां कि जिसलै में एमए इंग्लिश करनी ही, उसलै मेरा बड्डा बेटा जेह्ड़ा हा, ओह् कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी च ओह् इंजीनियरिंग करा दा हा। जी। जेह्ड़ी मेरी एमए क्लियर होई जिस बेल्लै, ते में उसी फोन कीता कि में पास होई गेई। ते हस्सी बी मिगी आई कि मेरा बच्चा इसलै इंजीनियरिंग करै करदा। जी। और मां बी पढ़े करदी। जी। जिस प्रोफेसर कोल में साइन करवाने जंदी ही फार्म, जी। एमा सर हा उं'दा नांऽ, में आखेआ, "सर, मेरी उम्र जेह्ड़ी ऐ इस बेल्लै ऐ, लेकिन में पढ़ना ते चाह्न्नी आं।" उ'नें मिगी इक प्रोत्साहन एह् दित्ता कि रमा, पढ़ाई दी कोई उम्र निं होंदी, ते पढ़ो। एमए उसलै कीती, बाद च बीएड बी कीती, प्रमोशन बी होई, इत्थै मिडल स्कूल जिब बी नौकरी कीती, मनमैला कीती, थेड़ नालियां कीती, 10 साल इस जिब च कीती। लेकिन एह् ऐ कि लोक आखदे कि हां, उसी इक राष्ट्रपति अवार्ड मिलेआ जां स्टेट दा मिलेआ जां कुसै दा मिलेआ, मिगी सब तो बड्डा अगर अवार्ड मिलेआ ते जिब दे बच्चें गी जि'नेंगी में पढ़ाए दा हा, उं'दा प्यार मिलेआ। क्या बात। एह् राष्ट्रपति अवार्ड कोला बी उच्चा ऐ। क्या बात ऐ। मैम, में आखना कि जि'यां तुसें सनाया कि नेहरू सिटी मिडल स्कूल दे बिच इक शुरुआती तुं'दा जाना होआ, ओह्दे बाद नेहरू मेमोरियल इक बड़ा बड्डा अज्ज विद्यालय ऐ, उधमपुर दा बड़ा बहुप्रसिद्ध विद्यालय ऐ, ते उत्थै तुसें पढ़ाई अपनी जेह्ड़ी 10वीं तक दी कीती, 12वीं जेह्ड़ी ऐ अग्गें, फिर जेल्लै ओह्दे अगड़े जेह्ड़ी पढ़ाई तुसें प्राइवेट कीती, प्राइवेट, क्योंकि जॉब लग्गी चुकी दी ही, ओह्दे बाद तुसें प्राइवेट पढ़ाई कीती। लेकिन जॉब लग्गना जेह्ड़ा, जिसलै तुं'दी जॉब लग्गी, निडरता असें तुं'दे बिच बड़ी दिक्खी कि इक बड़ी मजबूती दे कन्नै कम्म करना। और खास तौर दे उप्पर अस अपनी गल्ल करचै, में अपने बचपन दी गल्ल करां ते अस बी बड़ा इ'यां, इक डर बी लगदा हा। दो किस्म दा तुं'दा व्यक्तित्व असेंगी दिक्खने गितै लब्भे दा, क्योंकि इक विद्यार्थी तुं'दा तुं'दे कन्नै गल्ल करा करदा ऐ, तुं'दा इक दो किस्म दा व्यक्तित्व असेंगी दिक्खने गितै लब्भे दा। अज्ज उसी सांझा करने दा मौका मिले दा ऐ ते में माफी चाहगा कि उस व्यक्तित्व गी में सांझा करा करना ऐ जिस व्यक्तित्व ने असेंगी सवारे दा, असेंगी बेहतरीन मुल्लवान अक्खर दित्ते दे न। सवेरे और जिसले तक दा तुं'दे सब्जैक्ट चला करदे होंदे हे, पीरियड चला करदे होंदे हे, क्लास दे बिच तुं'दे सब्जैक्ट न, बच्चें गी पढ़ाना ऐ, उसले तक दा तुं'दा जेह्ड़ा रुझान होंदा हा, इक बड़ा, में आखना कि इक सख्त होंदा होंदा हा। और बड़ा इ'यां, लेकिन ओह्दे बनिस्बत जिसलै कि में आखना कि पूरा स्कूल दा कार्य खत्म होई गेआ और छुट्टी दा समां होई जंदा, ते इक बैठक सारे बच्चें दी कराइयै उं'दे कन्नै बड़ा पोलाइटली इक प्यार, ये वो, कि ओह् सब किश उ'नेंगी भुलाई ओड़ना, एह् किस तरीके दे कन्नै संभव होंदा हा कि एह् निडरता और एह् प्यार, एह् कुत्थुआं दा मिलेआ, एह् सोच कुत्थुआं दा मिली? क्योंकि एह्दे पिच्छे इक बड़ी बेहतरीन सोच ऐ जेह्ड़ी कि अस दिक्खना चाह्न्ने आं अज्ज, और अपने दर्शकें तक, खासकर अध्यापकें तक दा पजाना चाह्न्ने आं। जी मैम। संदीप जी, सब तो बड्डी गल्ल एह् ऐ कि तुस मेरी मुबारकबाद दे ओ, ते लेकिन एह् ऐ कि उस बेल्लै में थुआढ़ी टीचर ही, अज्ज मिगी बड़ी खुशी होंदी कि अज्ज मेरे टीचर बनियै तुस इस मुकाम पर बैठे दे और मेरा इंटरव्यू लै दे ओ, और मिगी इन्नी खुशी होआ दी, इन्नी खुशी होआ दी, अ'ऊं तुसेंगी ओह्, मतलब कि मनै दी गल्ल जेह्ड़ी ओह् कि'नें शब्दें च सनां, लेकिन में नेईं सनाई सका दी। बाकी एह् ऐ कि जिसलै में स्कूल च, जि'यां तुस आखे करदे कि क्लास च में पढ़ांदी ही, उसलै मिगी एह् हा कि में तुसें बगाने बच्चे नेईं दिखदी ऐ। जी, बिल्कुल। उसलै मिगी एह् हा कि एह् मेरे बच्चे न, इ'नेंगी में पढ़ाना ऐ। लेकिन एह् ऐ कि एह् बच्चे पास होई जाने, इ'नें अज्ज अपने कल दा पता निं ऐ, उस कल दा मिगी पता हा। जी। जिस दी खातर में बड़ी मेह्नत कन्नै तुसें लोकें गी पढ़ांदी ही, बच्चें गी पढ़ांदी ही, क्योंकि अपने बच्चे समझियै पढ़ांदी ही। उसलै बड़ी ज्यादा मेह्नत करनी पौंदी ही, क्योंकि बच्चे दा हर इक दा अलग-अलग लैवल होंदा सुनने दा, समझने दा। ते उस बेल्लै मिगी एह् होंदा हा कि चलो, अगर में थोह्ड़ी ज्यादा मेह्नत करा नी ऐ, ते ओह् एह्दा फल परमात्मा मेरे बच्चें गी देऐ, बच्चें दे रूप च देऐ। सच्चाई। और परमात्मा ने दित्ता बी ऐ। अज्ज मेरे दोनों बच्चे न, दिल्ली सैटल होए दे न। इक इंजीनियर ऐ, दूआ फाइनेंस च ऐ, अपने मतलब कि वैल सैटल न, साढ़े पर कोई उं'दे ओह् निं ऐ। ते अपने मतलब कि बड़े अच्छे तरीके कन्नै परिवार चलाए करदे न, अपने घर घ्रिस्तियां खरीदी बैठे दे, उत्थै आंदे जंदे रौंह्दे। लेकिन एह् थुआढ़े लोकें दा आशीर्वाद ऐ, जेह्ड़ा तुसें बड़ी लास्ट च पता चलेआ कि नेईं, मैडम अगर सख्त ऐ ही ते साढ़ी पढ़ाई वास्तै ही। बिल्कुल। लेकिन मिगी थुआढ़े कन्नै कोई ओह् बैर बरोध नेईं हा, पता नेईं हा कुद्धर दे बच्चे आ, ओह् कुत्थूं आंदे, कुद्धर जंदे। लेकिन एह् हा कि में चाह्न्नी कि गलत रस्ते च निं बच्चा पवै। जिस दा फल मिगी फलादेश एह् मिलेआ कि में बी अपनी लाइफ च जेह्ड़ी ऐ सक्सैस होई सकी, मेरे बच्चे होई सके। अज्ज तुसें जिसलै दिक्खा नी ते में इन्नी गदगद मनै च होनी आं कि दिक्खो, नेईं, मेरा एह् प्रोडक्ट जेह्ड़ा ऐ कि बड़ा अच्छा ऐ। और में चाह्न्नी आं कि अग्गें बी तुस दिन दुगनी रात चुगनी उन्नति करो और में बी दिक्खां कि दिक्खो, मेरा बच्चा कुत्थै तक पुज्जे दा ऐ। क्या बात है। और सारे दर्शक इसलै टकोह्दा कार्यक्रम जिसलै दिक्खा करदे न, में सारें गी सनाना चाहगा कि अज्ज बच्चे गी अगर विद्यालय दे बिच कोई थप्पड़ जां थोह्ड़ी जेही डांट पेई जंदी ऐ ते अस बर्दाश्त नहीं करदे हैं। लेकिन मैडम जी दी गल्ल करां में, ते मैडम जी कोला तां असेंगी मार बी पौंदी ही, लेकिन इक मां आह्ला लेखा ममता बी असेंगी मिली दी ऐ। ओह् प्यार असेंगी मिले दा ऐ, ओह् संस्कृति दा इक बेहतरीन ज्ञान असेंगी मिले दा ऐ, जेह्दी बदौलत गै एह् इक सनेहा कार्यक्रम दे बिच में जेह्ड़ी बी गल्ल करना ऐ, ऐसे ऐसे अध्यापकें दी जेह्ड़ी इक बेहतरीन नीति ऐ, उसी तुं'दे तक्कर दा पजाने दा प्रयास करना ऐ। ते मैडम जी, में इक निक्का जेहा वाकया जेह्ड़ा ऐ तुं'दे कन्नै सनां उस समें दा। अज्ज उस विद्यालय गी में सांझा करा करना ऐ, जिस विद्यालय दे उप्पर अगर इक वैब सीरीज जेह्ड़ी ऐ अस त्यार करी सकने आं, कि इक डॉक्यूमेंट्री, इक फिल्म जेह्ड़ी ऐ त्यार होई सकदी ऐ। ओह् विद्यालय, जिनें विद्यालय दे बिच इक बूह्टे दे थल्लै बेहियै क्लासां तुस लैंदे होंदे हे, इक बड़ा बड्डा बूह्टा हा, ओह्दे थल्लै बेहियै क्लासां लैनियां। ते मैम, उत्थै बड्डलै जेल्लै कि बड़ियां रेयर गड्डियां चलदियां होंदियां हियां, बड़ियां घट्ट गड्डियां। में सारे दर्शकें गी आखगा कि जरूर सुनेओ कन्न खोह्लियै, और एह् इक बेहतरीन गल्ल ऐ कि सवेरे बड़ियां घट्ट गड्डियां औंदियां हियां ते रोड सामनै लभदा हा, शिड़क सामनै लभदी ही, ते अस गड्डियें गी तकदे रौंह्दे हे। दिक्खेआ, इक गड्डी आई ऐ ते मैडम जी नेईं आए हैन, अज्ज नेईं उतरे इस गड्डी चा। असें बड़ी खुशी कि अज्ज मैडम होर छुट्टी पर न। दूई गड्डी आई ऐ ते ओह्दे चा बी नेईं उतरे ते मैडम होर छुट्टी पर न। लेकिन त्री गड्डी दे बिच्चा जिसलै उतरी जाना ते फिर असेंगी, में आखना कि अज्ज लाइट ते है ऐ, लेकिन गर्मी दा आलम ऐ। मैडम हुंदे कोल बैठे दे अज्ज बी मिगी उ'ऐ जेहा पसीना आवा करदा ऐ। मैडम होर इक बेहतरीन तरीके दे कन्नै अगर गल्ल करा करदे न ते में 142 एपिसोड, 142 भाग दे बिच कदें बी में आखा ना कि कमजोर नहीं पेआ, लेकिन ऐसी शख्सियतें दे समक्ष जिसलै बैठे दा ऐ ते अपने आप गी कमजोर मसूस करा करना ऐ, क्योंकि इंदे कोला दा बहुत कुछ सिक्खे दा ऐ। और बडलै सख्ती ते शामी गी जिसलै छुट्टी होनी, उसलै प्यार दे कन्नै घरै गी भेजना कि बच्चो, अपना घर जाइयै ख्याल रक्खेओ, अपनी जेह्ड़ी तुं'दा अज्ज दा सबक ऐ, इसी याद करियै आएओ। इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दा जीवन दे बिच आह्नना जेह्ड़ा ऐ, बड़ा लाजमी ऐ, बड़ा जरूरी ऐ। ते मैडम जी, बड़ा बड़ा धन्नवाद हर विद्यार्थी दी तरफ दा, मेरे हर साथी दी तरफ दा तुं'दा अस करने आं। ते अगला सवाल तुं'दे कन्नै, साढ़े जीवन दे बिच तुस साढ़े गुरु, जिं'दे कोला दा असें सिक्खेआ, लेकिन तुं'दे जीवन दे बिच बी इक बड़ा बड्डा व्यक्तित्व होना ऐ, इक बड़ा बड्डा ऐसा गुरु दा किरदार होना ऐ, जिस गुरु ने तुसेंगी तुं'दे जीवन दे बिच पारदर्शिता दस्सी, इक में आखना कि सच्चा रस्ता दस्सेआ कि जीवन दे लक्ष्य जेह्ड़े न, अगर अध्यापक दे केह् लक्ष्य न, क्योंकि अध्यापक दा जीवन सर्वोपरि होंदा, दूए दे लेई समर्पित जीवन होंदा ऐ। ते तुं'दे जीवन दे बिच कुसै गुरु दी अगर बड़ी बड्डी भूमिका ऐ, जि'नें तुं'दे जीवन गी इक बदलाव दित्ता होऐ, ते में चाहगा कि उं'दा बी तुस जेह्ड़ा ऐ साक्षात्कार और इक उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। सब तो पैह्ली गल्ल एह् ऐ कि में अपना गुरु जेह्ड़ा नेहरू स्कूल दे प्रिंसिपल गी, एस पी कालरा होरें गी समझनी आं। जी। कि मिगी अगर कोई बी पढ़ाई च प्रॉब्लम आंदी ही, जी। ते ओह् केह् करदे हे कि बच्चें गी उ'नें आखे दा होंदा कि मेरे कोल आइयै, ऑफिस आइयै तुस समझी सकदे ओ। जी। लेकिन उं'दा चेहरा कुछ ऐसा हा, पता नेईं हा चलदा कि ओह् गुस्से च न ते जां हस्से करदे न। अस इस्सै कन्फ्यूजन च रौंह्दे हे ते डरदे हे अस उं'दे कोला। उ'नें इक रस्ते आना, अस दूए रस्ते नस्सी जाना। जी। लेकिन उं'दी मिसिस कोल असें जाना, उ'नेंगी सारी गल्ल सनानी, जेह्का क्वेश्चन नेईं समझ आवा दा, तुस असेंगी समझाओ। उ'नें बड़े अच्छे तरीके कन्नै समझाना, बड़ी रायल फैमिली दी मैडम ही ओह्। जी। लेकिन एह् ऐ कि उ'नें असेंगी अपने बच्चे आह्ले लेखै पढ़ाना, क्लास च समझाना। लेकिन इक इंसिडेंट होर मिगी याद आंदा अपनी लाइफ च कि अस चार स्हेलियां होंदियां हियां, चारों अस मैडिकल दियां हियां। जी। मेरा नांऽ रमा हा, इक दा रजनी हा, इक दा रमनी हा और इक नीलम ही। तिन्न अस जेह्ड़ियां हियां टीचर बनियां। जी। उं'दे च रजनी जेह्ड़ी ही ओह् डाक्टर बनी, ओह् डीएसपी दी कुड़ी ही इद्धर उधमपुर दी। जी। ते उस बेल्लै नेहरू स्कूल च इक टीचर होंदे हे साढ़े, शिवचरण मगोत्रा होर। जी। शिवचरण सर, उं'दे कोल में पढ़दी ही, स्कूल बी ओह् असेंगी पढ़ांदे हे, बड़े सिंपल। लेकिन एह् ऐ कि कोई बी अगर कोई ऐसी वैसी गल्ल होई जंदी, उ'नें उस गल्ल दे दौवें पैह्लू असेंगी समझाने कि अगर एह् रस्ता ऐ ते एह् रस्ता कुद्धर तक जंदा ऐ। क्या बात है। और अगर तुसें इस रस्ते चलना ऐ, कुद्धर तक जाना ऐ। उ'नें दिनें दी गल्ल ऐ जिसलै इत्थै जिब बम्ब पेआ। जी, 71 दी, 7 दी। हां, 71 दी। उसलै अस, जिसलै पेआ, सवेरे दा टाइम हा, ब्लैक आउट होई चुकी दी ही, अस उं'दे घर ट्यूशन पढ़ने गी जंदे हे। मैथ और इंग्लिश ओह् पढ़ांदे हे। ते लैंप लेइयै जाना सवेरे दे टाइम 5 बजे, सर्दियें दे दिन हे। जी। ते हल्ले अस उत्थै बैठे दे पढ़ा दे हे, इन्ने च जबरदस्त धमाका होआ। ओह् करदे कि नेईं, पता निं कुत्थै गेआ। ओह् हल्ले बी सीन चेता आंदा ऐ। ओह् बी मेरे आदर्श गुरु रेह्दे न। उं'दी में इस दुनिया च इसलै ओह् नेईं हैन, लेकिन में उं'दी बड़ी शुक्रगुजार आं कि उ'नें असें स्हेई रस्ता दस्सेआ, स्हेई मुकाम दस्सेआ, अस पढ़ी सके। अज्ज उं'दा मुड़ा ऐ इत्थूं एज ए प्रिंसिपल रिटायर होआ बॉयज, डिग्री कालेज बॉयज च। जी। ते लेकिन एह् ऐ कि जिस स्हाबै कन्नै असें उ'नें पढ़ाया, मार्गदर्शन कीता, ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् परमात्मा दी तरफ दा ओह् उं'दे परिवार च बी पुजदा ऐ। जी। जि'यां में आखनी कि तुसें, हां जी, में मेह्नत कराई जां किश कीता, में कोई स्हान निं कीता, ओह् मेरा फर्ज हा, में अपना फर्ज नभाया। लेकिन जिसलै ज्यादा मेह्नत करनी पौंदी ही, उसलै में आखदी, "चलो, कोई गल्ल निं, अगर मेरा अपना बच्चा ऐसा होंदा हा, ते फ्ही में उसी नेहा पढ़ाना।" जी, क्या बात है, क्या बात है, बेहतरीन। इक अध्यापक दे केह् कर्तव्य न, अज्ज सांझे होआ करदे न। अध्यापक दी केह् सोच होनी लोड़चदी ऐ, ओह् अज्ज सांझी होआ करदी ऐ। अध्यापक दा किरदार बहुत बड्डा ऐ, क्योंकि इतिहास गवाह ऐ। अगर अस इतिहास दे पन्ने फरोलचै कि भविष्य गी अगर कुसै ने निर्मित कीता ऐ, भविष्य गी कुसै ने अगर इक बेहतरीन तरीके दे कन्नै इक, में आखना कि सजाइयै समाज दे बिच आंदा ऐ, ते ओह् अध्यापक ने आंदा ऐ। केईं आश्रमें दे बिच, में आखना कि बड़े बड़े राजे महाराजे बी होए ना मैडम जी, उ'नें बी अपने बच्चें गी घरै दे बिच नेईं पढ़ाया। उ'नें बी बच्चें गी जेह्ड़ा ऐ आश्रमें दे बिच, विद्यालयें दे बिच भेजेआ। ते इस्सै तरीके दे कन्नै अज्ज बी उ'ऐ परंपरा जेह्ड़ी ऐ चला करदी ऐ, निरंतर चला करदी ऐ। लोक अपने बच्चें गी विश्वास दे कन्नै अध्यापकें दे कोल भेजदे न। ते ओह् सारे दा सारा दारोमदार जेह्ड़ा अध्यापक दे उप्पर होंदा ऐ। अध्यापक उस कच्ची मिट्टी गी किस तरीके दे कन्नै सहेजदा ऐ, किस तरीके दे कन्नै ओह्दे पर हत्थ फेरदा ऐ, किस तरीके दे कन्नै ओह्दा भविष्य बनांदा ऐ, एह् अध्यापक दे व्यक्तित्व दे उप्पर निर्भर करदा ऐ। और अध्यापक दा किरदार जेह्ड़ा ऐ, में आखना कि सारें कोला सर्वोपरि ऐ। अध्यापकें गी शत शत नमन करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जिंदी बदौलत गै सब संभव होआ करदा ऐ। अगर इक वैज्ञानिक बनदा ऐ ते ओह् बी इक अध्यापक दा पढ़ाए दा होंदा ऐ। ते अज्ज अगर चंद्रयान साढ़ा चंद दे उप्पर जाइयै खड़ोता ऐ, चन्न दे उप्पर जाइयै फतेह कीती ऐ, उत्थै जाइयै अगर झंडा हिंदुस्तान दा, साढ़े भारत वर्ष दा तिरंगा लग्गेआ ऐ, ते वैज्ञानिक जेह्ड़े न उ'नेंगी अस सल्यूट करा करने आं, ते उं'दे अध्यापकें गी बी सल्यूट जेह्ड़ी ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करदा ऐ, जि'नें क्या बेहतरीन अपने विद्यार्थियें गी पढ़ाए दा हा, जेह्ड़े कि अज्ज साढ़े देश दे इक बड्डे वैज्ञानिक बनियै एड्डी बड्डी फतेह जेह्ड़ी ऐ उ'नें कीती ऐ। ते एह्दे लेई मुबारक दे पात्र अज्ज पूरा भारत वर्ष और सारे अध्यापक, सारे वैज्ञानिक न। ते मैडम जी, हून गल्ल आई जंदी ऐ समाज सेवा दे खेतर दे बिच बी। में आखना कि तुस निरंतर इसलै निकलदे ओ, लोक हित दे बिच कम्म करा करदे ओ। सेवा निवृत्त होने दे बाद असें दिक्खेआ कि मते सारे लोक जेह्के न ना, ओह् दिखदे न कि हून अस सेवा निवृत्त होई गे आं, असें कि डिपार्टमेंट ने सेवा निवृत्त कीता ऐ कि हून साढ़ा कम्म ऐ घर बौह्ना। लेकिन ओह् बड़े, में आखना, विरले लोक होंदे न जेह्ड़े अपने आप गी सेवा निवृत्त नेईं करदे हैन। ओह् आखदे न कि समाज दे लेई जीना जेह्ड़ा ऐ, एह् इक बड़ा बड्डा कर्तव्य ऐ। देश दे लेई साढ़े कुछ कर्तव्य न जि'नेंगी असें नभाना ऐ, उं'दे बिच्चा दा तुस इक ओ। अज्ज तुस समाज सेवा दे खेतर दे बिच निकले दे, और खास तौर दे उप्पर अस दिक्खने कि महिलाएं दे लेई, महिला सशक्तिकरण दे लेई तुस इक बड़ा बड्डा कम्म करा करदे ओ, गरीब गुरबें तक्कर दा पुजदे ओ। एह् सोच तुं'दे अंदर कुत्थुआं दा आई? एह् कि'यां संभव होआ? इक अध्यापक दे दिलै दे बिच कि'यां आया कि में सेवा निवृत्त होने दे बाद अपने आप गी लोकें दे कन्नै जोड़ियै इक समाज सेवा करनी ऐ, गरीबें दे कन्नै? अज्ज अस दिक्खने आं कि गलियें गलियें दे बिच जाइयै लोकें दे कन्नै तुस मुलाकात करदे ओ, उं'दियां मुश्कलां सुनदे ओ। एह् सोच कुत्थुआं तुं'दे अंदर आई? दिक्खो संदीप जी, पिता जी घर बड्डे हे, जी। उं'दी जिम्मेदारी उ'आं ही। लेकिन एह् ऐ कि में बी घर च बड्डी बेटी ही उं'दी। जी। ते जि'यां उ'नें अपनी जिम्मेदारी समझी, इ'यां में बी अपनी जिम्मेदारी समझी। जी। में क्या, उसलै असें एह् सोची लैता कि साढ़े जीवन च संघर्ष ऐ। जी। ते ओह् असें करना ऐ, करना ऐ। उस कोला अस पिच्छें नेईं हटी सकदे। रिटायरमेंट जिसलै होई, उस बेल्लै में फील्ड च आना चांह्दी ही। जी। ते उस बेल्लै एह् होआ कि दो बच्चे हे मेरे, 12th दे स्टूडेंट, इक मौर दा हा, इक गूल संगलदान दा हा। उ'नें दिनें ऐसा होआ कि साढ़ा इ'यै इक प्रेसिडेंट बनेआ फोरम दा। जी। ओह् हा अरुणेश गुप्ता। ओह् दो बच्चे करदे, "मैडम जी, हम चाहते आप बनते।" उस बेल्लै में इन्नी लाजवाब होई उं'दे बच्चें दे सैंटीमैंट दिक्खियै, ते में उ'नेंगी जवाब केह् दित्ता कि "कोई बात नहीं, ये छोटे प्रेसिडेंट हैं, मैं इनसे बड़ा प्रेसिडेंट बनना चाहती हूँ।" क्या बात है। ते इस्सै गल्ली में फील्ड च आई। फील्ड च आने कन्नै किस्मत अच्छी ही कि मेरे दो आर्डर जेह्ड़े न, ओह् डिस्ट्रिक्ट कोर्ट उधमपुर च होए, सैशन कोर्ट। इक होआ वुमेन वैलफेयर च, जी। दूआ होआ जेंडर सैंसिटाइजेशन, अगर वुमेन गी कोई हरास करदा ऐ, जी। ओह् आइयै साढ़े अग्गें कंप्लेन करन ते अस ओह् केस चलान। जेह्ड़ा वुमेन वैलफेयर हा, ओह् 1 साल दा मेरा आर्डर हा, ओह् कंप्लीट होआ। मतलब कि असें बिना कोई पैसा लैते दे, ये वो, तिन्न बंदे हे अस ते दो वकील हे, इक में ही। ओह् असें उत्थें उं'दे मसले हल करने होंदे हे, जी। ताकि उ'नें अग्गें डोर टू डोर ओह्के कोल निं जाना पवै, दूए कोल निं जाना पवै, क्योंकि गरीब लोक होंदे, ते ताकि इ'नें कोई पैसा निं खर्च करना पवै। कुछ समझी जंदे हे, कुछ नेईं समझदे हे। उसदे बाद कन्नै कन्नै जिसलै उ'नें मेरा कम्म दिक्खेआ, उ'नें मेरा दूआ आर्डर करी दित्ता जेंडर सैंसिटाइजेशन दा। जी। उस बिच बी इक दो केस साढ़े कोल आए। उसदे बाद जेह्ड़ा आन ते अस ओह् केस दिक्खने आं। जी। ओह्दे बिच जज साहिबा बी ऐ हियां, में बी ऐ ही, दो वकील बी ऐ हे, होर बी कोर्ट दे क्लर्क हे। इस स्हाब कन्नै मिगी इक थोह्ड़ा बूस्ट मिलेआ कि नेईं, में अग्गें बधना चाहिदा ऐ। जी। इक कदम में होर अग्गें बधी कि में केह् कीता कि जेह्ड़ियां वार विडोज न जां बीर नारी न, ओह् कस कोला पूरा डाटा मिगी याद निं आवा दा, 145 कि 147 हियां जि'नें में गोद लैता। क्या बात। लेकिन हल्ले तक में ओह् कम्म हल्ले शुरू नेईं कीता, करना चाह्न्नी ऐ, जी। कि थोह्ड़े टाइम च में उं'दे कन्नै फिर मुलाकात करां ते कम्म अस शुरू करचै। जी। इस स्हाब कन्नै अगर कम्म करने घरा निकलै, नीयत ठीक होऐ, इरादे बुलंद होन, रस्ता स्हेई होऐ, अपने आप रस्ते खु'लदे जंदे। क्या बात है, क्या बात है। अपने आप रस्ते खु'लदे, पर कम्म करने दी नीयत होनी चाहिदी। बड़े बच्चे आंदे, "साढ़ी एह् समस्या ऐ, ओह् समस्या ऐ।" केइयें पर फोन करने, फोन पर बी उं'दी एह् समस्या हल करो, "नेईं जी, एह् चीज छोड़ी ओड़ो, इस रस्ते चलो।" क्योंकि टीचर दा कम्म होंदा बच्चे गी स्हेई गाइड करना। बच्चे गी ते निं पता होंदा कि अ'ऊं इक रस्ते जाना ते केह् ऐ ते केह् नेईं ऐ। ते बाकी एह् हा कि कुछ बच्चे चांह्दे हे मेरे कोला कि होर सिखचै, ते उ'नें में, मतलब कि छुट्टी दे बाद बी टाइम देई ओड़दी ही, "चलो आओ, दो क्वेश्चन अगर समझने, समझी लैओ।" जां प्रेयर दे टाइम टाइम देई ओड़ना उ'नेंगी। इक मजेदार तुसेंगी गल्ल सनां, टिकरी में लेक्चरर अपॉइंटमेंट जिसलै होई मेरी as a lecturer English the, subject मेरा इंग्लिश होने दे बावजूद बी दो बच्चे मेरे ऐसे हे, इक दा नाम गुरदेव सिंह हा, इक दा नाम चंचल हा। जी। टिकरी चनासे दे हे बच्चा इक, ते इक मतलब कि कटरा रोड दा रौह्ने आह्ला हा। सब्जैक्ट उ'नें केह् रक्खे दा हा? कामर्स। जी। उ'नें चैलेंज दित्ता कि तुस द'ऊं जने पास नेईं होई सकदे। नेईं होई सकदे। ओह् आखन लगे, "मैडम जी, हून केह् करना?" महां, "चैलेंज ऐ।" अहें, हां। महां, "कोई गल्ल निं, अद्धी छुट्टी बेल्लै मेरे कोल आना, सिर्फ मिगी द'ऊं फुलके खान देन, उसदे बाद तुस आई जाओ।" संदीप जी, तुस अंदाजा लगागे, उ'नें बच्चें गी, जि'यां कायदे दे बच्चें गी अस ओह् पूर्णे लिखी दिंदे ना, उस्सै स्हाब कन्नै में उ'नेंगी 10-10 सैंटैंस दित्ते कि पंज इक दिन याद करो, पंज दूए दिन याद करो। में उं'दे आस्तै सिर्फ इक ट्रांसलेटर कम्म कीता, उ'नें हिंदी च समझाया, फ्ही उ'नें याद कीता, लेकिन उ'ऐ दो बच्चे हे जेह्ड़े उस बिच पास होई गे। क्या बात। इकनामिक्स च पास होई गे। क्या बात है कि इक इंग्लिश दा लेक्चरर, इंग्लिश दा लेक्चरर इकनामिक्स। इकनामिक्स सब्जैक्ट दे उप्पर बच्चें गी त्यार करा करदा ऐ। सोच होऐ ते केह् संभव नेईं होंदा। आखदे कि चढ़ने गी ते इंसान गै एवरेस्ट चढ़दे न, जज्बा मजबूत होना लोड़चदा ऐ। और अध्यापक दा जज्बा जेह्का ऐ ना, अगर ओह् मजबूत होऐ ते बच्चे की कमजोर होन, बच्चें दी सोच की कमजोर होऐ। क्या बेहतरीन तरीके दे कन्नै मैडम जी ने सनाया ऐ। और जेह्ड़े इं'दे कोला दा बच्चे पढ़े दे न, ते में ओह् बी आखना कि अज्ज ओह् बी गर्व मसूस करा करदे होने न जिसलै ओह् कार्यक्रम गी दिक्खा करदे होङन। मते सारे इसलै साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न, केइयें इस कार्यक्रम दे खत्म होने दे बाद इसी कार्यक्रम गी दिक्खना ऐ, उ'नें बी बड़ा गर्व मसूस करना ऐ कि अज्ज इक ओह् साक्षात्कार होआ करदा ऐ जि'नें असेंगी जीवन दे बिच इक बेहतरीन, बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् दित्ते दा ऐ। मैडम जी, हून गल्ल आई जंदी ऐ, जिसलै तुसें अपने पिता जी दी गल्ल कीती ही ना, ते इक बड़ी बड्डी गल्ल सामनै आई ही कि पिता जी ने आखेआ हा कि पढ़ाई सर्वोपरि ऐ, इक समें दा खाना छोड़ी देना, लेकिन पढ़ाई नेईं छोड़नी, पढ़ाई दे कन्नै कंप्रोमाइज नेईं करना। लेकिन ओह् दौर बड़ा पराना हा, उसलै अस दिखदे हे कि धियें दे कन्नै बड़ा इनजस्टिस होंदा हा पढ़ाई दे मामले दे बिच, कि धियें गी पढ़ाना नेईं, धियें की पढ़ना ऐ, धियें दा दूए घर जाना ऐ, बगाने घर जाना। अज्ज बी कोई केईं जगहें, अज्ज बड़ा समां चेंज होई गेदा, सरकारां बी, में आखना कि बड़े संजीदगी दे कन्नै, खासकर बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ऐसियां ऐसियां स्कीमां जेह्ड़ियां न। लेकिन उस दौर दी गल्ल करचै ते में आखां कि बड़ा ज्यादा रिस्ट्रिक्शंस होंदियां होंदियां हियां बच्चें दी पढ़ाइयें दे उप्पर। केह् म्हौल तुसें उसलै दिक्खे दा? क्योंकि थुआढ़ी बी काफी सारियां साथी ऐसियां होनियां न जेह्ड़ियां बड़ी परेशानी च पढ़ने गी औंदियां होनियां न और तुसेंगी दिक्खने गितै लब्भेआ होना ऐ। ते केह् सोच तुस अदूं दी ओह् सांझी करना चांह्दे ओ? उस बेल्लै साढ़े घरै च कोई बड़ी ज्यादा रिस्ट्रिक्शन नेईं ऐ ही। पिता जी ते बड़े लिबरल माइंडेड हे ते जेह्ड़े मेरे चाचा जी हे, ओह् थोह्ड़े करदे हे। लेकिन एह् ऐ कि में कदें, जि'यां तुसें आखेआ कि तुस बड़ियां लीडर रेहियां, में दबोई निं कुसै अग्गें। कम्म करने गी निकली ते निकली। जी। ते जि'यां लोक सिरै च आखदे, कुड़ियें दपट्टा लेइयै चलना, एह् लेइयै चलना, लेकिन साढ़े घरै च ऐसी प्रथा नेईं ऐ ही। अगर उ'नें असेंगी पूरा खु'ल्ला फील्ड दित्ता और अस पढ़ी बी सके, अग्गें बी निकली सके। एह् निं ऐ कि में गै निकली सकी, होर बी बथेरियां कुड़ियां हियां, ओह् बी काफी अग्गें निकली सके, लेकिन एह् ऐ कि प्रोग्रेस जेह्ड़ी ऐ लाइफ च कीती, रुकी निं में कुतै। मैडम जी, दिक्खो, गल्ल कीती जा, तुसें सनाया कि हां भाई, कि बड़े सारियां ऐसियां रिस्ट्रिक्शंस होंदियां हियां, लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि धियां कुसै बी खेतर दे बिच पिच्छें निं हैन। धियां कुसै बी खेतर दे बिच पिच्छें निं हैन। हर जगह जाइयै धियां जेह्ड़ियां न, अपना इक बेहतरीन किरदार जेह्ड़ा दस्सा करदियां हर खेतर दे बिच। में आखना कि अध्यापिका दे तौर दे उप्पर अज्ज तुस बैठे दे ओ, तुं'दे कीर्तिमान स्थापित कीते दे न, तुसें बच्चें गी इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ ज्ञान दित्ते दा ऐ। ओह्दे बाद अस बक्ख-बक्ख खेतरें दे बिच दिखचै ते अज्ज धियां ज्हाज चला करदियां, रेलां चला करदियां, राजनीति दे बिच इक बड़ा बड्डे चेहरे बनियै उभरी दियां न, साढ़े देश गी चला करदियां न। ओह्दे कन्नै गै अस गल्ल करचै ते में आखना कि अज्ज अगर इसरो दी गल्ल करचै, उत्थै बी मतियां सारियां धियां साढ़ियां जेह्ड़ियां न, ओह् वैज्ञानिक दे तौर दे उप्पर कम्म करन। लेकिन अज्ज बी अस केईं खेतरें दे, केईं घरें दे बिच धियें गी प्रताड़ित होंदे दिक्खने आं। बड़ा दुख लगदा ऐ। पिछले दिनें असें अपने गै सूबे दे बिच दिक्खेआ कि धियें गी जेह्ड़ा ऐ बड़ा प्रताड़ना सैह्न करनी पेई और केइयें जीवन गै जेह्ड़ा खत्म होई गेआ। अज्ज बी ओह् परानियां सोचां कुतै दाज दे लेई होऐ जां कुतै केईं परानी रूढ़ीवादी विचारधाराएं दी बदौलत धियें गी अपने जीवन दे बिच मतियां सारियां परेशानियां जेह्ड़ियां झल्लनियां पौंदियां। ते लेकिन उत्थै कुतै अस आखने आं कि धियां बी कमजोर पेई जंदियां। धियें गी कैसा जीवन जीना चाहिदा और लोकें गी केह् लोड़चदा ऐ कि किस तरीके दे कन्नै धियें गी अग्गें बधने दा मौका देना चाहिदा ऐ। अज्ज तुस आए दे ओ, साढ़ा कार्यक्रम इक सनेहा ऐ, तुं'दे राहें एह् इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ अस समाज गी देना चाह्न्ने आं। में एह् चाह्न्नी आं कि अगर कुड़ियां ससुराल च बड़ा, बल्कि प्रताड़ित होंदियां न, जी। उ'नें नेईं दबोना चाहिदा। जी। क्योंकि सब तो पैह्ले एह् ऐ कि मां बाप गी एह् चाहिदा कि अपने बच्चें गी पढ़ान, लिखान, उ'नें पैरें पर खड़ा करन। जी। जरूरी निं ऐ कि गौरमेंट दी नौकरी ऐ, मेरे बड़े फील्ड ऐसे न जित्थै कुड़ियां अग्गें निकली सकदियां न। जी। जिसलै थुआढ़े प्रोग्राम च अटैंड करने में आए करदी ते में अपना मोबाइल खोह्लेआ ते उस बिच पवन सलाथिया, प्रिंसिपल गर्ल्स हाई सकैंडरी school, जी, जी, दी बिल्कुल। कुड़ी जेह्ड़ी ऐ, उ'न्नै केएएस क्लीयर कीता। बिल्कुल। उसदे बाद उधमपुर गै होर फिंगी मास्टर होर न, उं'दी पोतरी ने बी केएएस क्लीयर कीता। 26 बच्चे जेह्ड़े कश्मीरी पंडत बी, मतलब कि उं'दी घर घ्रिस्ती जेह्ड़ी उज्जड़ी दी ऐ, लेकिन पकड़े, मतलब कि दम खम कन्नै बैठे दे न, जी। मेह्नत करा दे न, क्योंकि लोकें गी इसलै अवेयरनेस बड़ी आई गेदी ऐ कि असें पढ़ना ऐ। लेकिन एह् ऐ कि मां बब्बू गी बी होना चाहिदा कि अस बच्चे दी पैह्लें पढ़ाई ते पूरी कराचै। एह् ते निं ऐ कि हां जी, उसी ब्याही देचै ते अपनी जिम्मेवारी मुक्की जा। जी। कल गी अगर उ'नें कोई परेशानी होंदी ऐ, मां बब्ब आखी ओड़दे कि हां जी, थुआढ़ा उ'ऐ घर ऐ, उ'ऐ एह् ऐ, तुसें हून उत्थै गै रौह्ना। कम से कम उ'नेंगी सुनो ते सेही। कि है परेशानी उं'दी केह् ऐ, कुत्थै तक साढ़ी कुड़ी जेह्ड़ी ऐ ओह् मतलब कि स्हेई ऐ जां गलत ऐ। अगर कुड़ी गलत ऐ ते उसी समझाया जा, अगर ओह् गलत न ते उ'नेंगी समझाया, अगर नेईं होंदा ते कुड़ी अपने घर ऐ, क्योंकि उसी बचाना ते है ना। जी। एह् थोह्ड़ा जेहा उं'दे स्लाटर करने उं'दे कोल छोड़ना चाहिदा। क्या बात है। एह् ऐ कि थोह्ड़ा कुड़ियें बी सोचना चाहिदा, ते अगर ओह् घरै आह्ले नेईं सोचदे न ते छोड़ो। दिक्खो मैम, इक सोच, अज्ज दौर कोह्के पासै गी जा करदा ऐ? अज्ज दुनिया जेह्ड़ी ऐ चंद दे उप्पर जा दी ऐ। असें बी, में आखना कि तौले गै ऐसा इक कोई कीर्तिमान स्थापित होऐ कि इक भारत देश ऐ, इसलै उचाइयां छूहा करदा ऐ, लेकिन अज्ज बी ओह् सोच रक्खना कि दाज, एह् कुत्थुआं दी परंपरा ऐ कि दाज, धी दाज लेइयै औंदी ऐ अपनी पढ़ाई, धी दाज लेइयै औंदी ऐ अपने संस्कार, धी दाज लेइयै औंदी ऐ अपना इक बेहतरीन भाग, जिसी आखने भाग्य आखी सकने आं अस, कि घरै गी सजाना ऐ, दो घरें गी बसाना ऐ, सुक्के रुक्खे फुल्ल खड़ाना ऐ, ठीक ऐ। ते फ्ही उस दाज दे लेई प्रताड़ना, केह् आखना चांह्दे कि दाज किन्ना नासूर ऐ समाज दे लेई, केह् आखना चांह्दे ओ? दिक्खो, इं'दे वास्तै दाज लेई ते कोई गौरमैंट ने, साढ़ी कोर्ट ने कोई कड़े कानून बनाने चाहिदे। जी। अगर कड़े कानून बनी जान ते अगर कुड़ियां जेह्ड़ियां इस च प्रताड़ित होंदियां न, ते ओह् कंप्लेन करन। जी। अगर ओह् कंप्लेन करदियां न ते मतलब कि उ'नेंगी इन्ना ओह् निं मिलदा, प्रोत्साहन निं मिलदा कि हां जी, इ'नेंगी बार-बार तंग कीता जा। जी। हून में तुसेंगी एह् सनाया पैह्ले कि कोर्ट च मेरे दो, मतलब कि आर्डर होए दे हे। जी। वुमेन वैलफेयर दा केह् हा, ओह् बी इ'यो हा। बिल्कुल सच्चाई। आंदियां हियां, एह् नेहा नेईं आंदियां हियां। टिकरी दी इक कुड़ी, उस बेचारी कन्नै बी ऐसा होआ, मेरे कोल आई, लेकिन बाद च नुहाड़े पेरेंट्स ने आखेआ, "छोड़ो इसी", उ'नें दूआ ब्याह् नुहाड़ा कुतै कराई ओड़ेआ। जी। लेकिन इसलै ओह् वैल सैटल्ड ऐ। दूआ जेंडर सैंसिटाइजेशन एह् ऐ, हून अस बी फील्ड च निकलदे हे, बड़े मतलब कि भांति भांति दे लोकें कन्नै साढ़ा सामना बस्सें च, मेटाडोरें च होंदा हा। जी। लेकिन एह् थोह्ड़ा ऐ कि अस घरै दा निकले ते अपनी मतलब कि साढ़ी कोई ओह् रिस्पैक्ट निं ऐ। जी। उसलै में बस्सें च बी खड़ोई जंदी ही। क्या बात। तुस की एह् बर्दाश्त करा दे? टकाओ दो थप्पड़ इसी। बिल्कुल। दोबारा हिम्मत निं करै। इन्नी सोच ते कुड़ियें अपने आप गी आपूं गै डिफैंड करना ना। असें गुआंढियें गी थोह्ड़ा आखना कि आ तुस मिगी बचाओ। बिल्कुल। की बर्दाश्त की करना? अन्याय जेह्ड़ा उसी सैह्न की करना ऐ? अन्याय जेह्ड़ा ऐ, अन्याय सैह्ना, में आखना कि गीता गी अस पढ़ने आं, समझेआ निं असें गीता गी, कि गीता दे बिच भगवान कृष्ण जी ने आखेआ कि अन्याय सैह्ना बी बहुत बड्डा पाप ऐ, अन्याय गी झल्लना बी बड़ा बड्डा पाप ऐ। ते फिर अस की झल्लने आं जी? नेईं, नेईं झल्लना चाहिदा। ऐसा हून तुसें महाभारत च गै दिक्खेआ, द्रौपदी कन्नै केह् होआ। जी, बिल्कुल। उस बेल्लै ओह् भीष्म पितामह जेह्ड़े हे जां होर बैठे दे कृपाचार्य जी। जां द्रोणाचार्य जेह्ड़े बी बैठे दे हे, आखर क्या उ'नें एह् मतलब कि अनर्थ जिसलै दिक्खेआ, क्या उ'नें भुगतान नेईं कीता? बिल्कुल कीता। उ'नें भुगतान कीता ऐ, भुगतान होएआ उं'दे कन्नै। लेकिन एह् ऐ कि द्रौपदी, अगर एह् महाभारत छिड़ेआ, द्रौपदी चुप्प ते निं बैठी। बिल्कुल, अंगारा ही ओह्, बिल्कुल। चुप्प ते निं बैठी ओह्, लेकिन कृष्ण भगवान ने ठीक ऐ उसदा साथ दित्ता, लेकिन दूर दूर दा दित्ता। उस बेल्लै ते उस्सै ने बर्दाश्त कीता, उसने ध्याए दा हा कि इं'दा कुरुवंशें दा नाश होना चाहिदा। सच्चाई। ते अगर उस बेल्लै त्रेता युग च, द्वापर युग च बी ऐसा होंदा आया हा, ते की निं कलयुग च? कलयुग च ते घोर पाप ऐ। जी। एह् घोर पाप इस गल्ली ऐ कि अस बर्दाश्त करने, अगर नेईं बर्दाश्त करचै ते नेईं होई सकदा। क्या बात है, बिल्कुल। क्या बेहतरीन सनेहा मैडम जी ने दित्ता ऐ, क्योंकि इक निडर धी, डुग्गर दी धी आखी सकने आं अस मैडम जी गी, कि जि'नें इक बेहतरीन तरीके दे कन्नै बचपन थमां गै निडरता दे कन्नै जीवन जेह्ड़ा ऐ उसी अपने गी बिताया ऐ और इक निडरता दा संदेश जेह्ड़ा ऐ ओह् खास कर धियें गी दित्ता ऐ कि जीवन जीना ऐ ते निडरता दे कन्नै जीना ऐ, इक सैनिक आह्ला लेखा जीना ऐ। बर्दाश्त करना, अन्याय गी झल्लना, एह् इक बड़ा बड्डा पाप ऐ। अन्याय झल्लना जां अपने आप दे कन्नै अन्याय होआ करदा ते अपने आप गी असें खत्म करी लैना, एह् बी इक बड़ा बड्डा, में आखी सकना कि इक बड़ा बड्डा गुनाह ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि केईं धियां अपना आप खत्म करी ओड़दियां, एह् बी इक बड़ा बड्डा गुनाह ऐ। ऐसा करना बी बड़ा बड्डा गुनाह ऐ, ऐसा सोचना बी बड़ा बड्डा गुनाह ऐ। निडरता दे कन्नै लड़ो, अपने हक दे लेई लड़ो। तुस देश दे बिच इक बेहतरीन कम्म करा करदियां ओ, देश दे निर्माता न अज्ज धियां। में आखना कि क्या बेहतरीन तुसें सनाया कि अज्ज अस बी गर्व मसूस करा करने आं कि साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ा बड्डा, ते साढ़े जम्मू कश्मीर दे बिच अज्ज जिसलै केएएस दा एग्जाम दा रिजल्ट आया, साढ़े बच्चें और खासकर बच्चियें बी किन्ना साढ़ा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् रोशन कीता ऐ। ते सब तो बड्डा में एह् आखगा कि इस स्नेह गी असें सुनना ऐ। इक धी दा स्नेहा ऐ, जिंदे पिता जी दे संस्कार, माता जी दे पिता जी दी गल्ल करां तां ओह् ते फौजी हे, ओह् ते आर्मी दे बिच हे, और आर्मी दे संस्कार जेह्ड़े न, ओह् ते में आखी सकना कि सैनिक दे संस्कार इक मजबूत संस्कार होंदे न। ते ओह् अस मैडम जी दे बिच बड़ी देर थमां दिखदे आवा करने आं, और साढ़े अंदर बी इंदी बदौलत ऐसे गै संस्कार जेह्ड़े न, ओह् आए, किन्ने आए, किन्ने असें सांभे, ओह् अज्ज मैडम जी ने जेह्ड़ा ऐ, ओह्दा रिजल्ट असेंगी देना ऐ। ते मैडम जी, बड़े सारे कमेंट्स जेह्ड़े न तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै, तुंदे संघर्ष दे उप्पर, और तुंदे केईं विद्यार्थी जेह्ड़े न, शायद तुस उ'नेंगी भुल्ली चुके दे ओ, लेकिन ओह् विद्यार्थी जेह्ड़े न, अज्ज बी तरोताजा तरीके दे कन्नै इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, बड़े गर्व दे कन्नै इस कार्यक्रम गी दिक्खियै अपने कमेंट्स जेह्ड़े न, ओह् तुंदे लेई करा करदे न। अगर इजाजत होऐ ते अस सारें दा नांऽ तुसेंगी सनाचै ते ओह्दे कन्नै गै सारें दा स्वागत करी लैचै। हां, जरूर, में चाह्न्नी आं कि में सुनां। ते एह् ओह् दर्शक न जिंदी बदौलत इक स्नेहा कार्यक्रम अज्ज में आखना कि पूरे डुग्गर प्रदेश दे घर घर पुज्जा करदा ऐ। रॉकी आशीन साहब लिखा करदे न, "नमस्ते मैम, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मैं खुद मैम का स्टूडेंट रहा हूँ।" में आखां कि अज्ज दे कार्यक्रम दे बिच विद्यार्थियें दे कन्नै साक्षात्कार होआ करदा ऐ मैडम जी दा। इक गुरु दा अपने शिष्य दे कन्नै होआ करदा। आखदे, "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" कि उस गुरु दे द्वार दे उप्पर परमात्मा गी भी जाना पेआ। परमात्मा जेह्ड़े कि सारी सृष्टि दे ज्ञान दे ज्ञाता हे, जिंदे कोल पूरा भंडार हा ज्ञान दा, लेकिन गुरु दे द्वार दे उप्पर गेदे बगैर कोई भी सफल नहीं होई सकदा ऐ। ते अज्ज इक गुरु दा साक्षात्कार विद्यार्थी सुना करदे न। रॉकी जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। लिखा करदे न, "बहुत अच्छी इंसान है मैम, बहुत कुछ सीखा है इनसे।" तुंदा स्वागत करा करदे न। सुमृति शर्मा जी, सुमृति शर्मा जी मेरी निक्की भैन, और मैं सनाई देआं कि तुंदी बहुत ही बड्डी फैन ऐ, बचपन थमां दा तुंदे निडरता दी फैन ऐ। अज्ज एह् उधमपुर डीसी ऑफिस दे विच कार्यरत ऐ और कटरा वैष्णो देवी दी बसनीक ऐ। ते लिखा करदी ऐ मेरी निक्की भैन, "गुरुर्देवो भव, ऐसे गुरुओं को शत शत नमन है।" ते इक बेहतरीन कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत करा करदी ऐ। मैं निक्की भैन सुमृति शर्मा दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै रतन फौजी जी, रतन फौजी जी मलाड़ दे बसनीक न और तुंदे स्टूडेंट न, तुंदे विद्यार्थी न और फौज दे विच बड़ा बड्डा नांऽ कमाए दा इ'नें। अज्ज सेवानिवृत्त होइयै घर आए दे न, लिखा करदे न, "जय मातृ शक्ति, जय भारत।" अग्गें बड़ा बड्डा कमेंट इंदा इक तुंदे लेई आए दा ऐ। ते मैं रतन फौजी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। भोली गुप्ता जी, भोली गुप्ता जी इक बेहतरीन, मैं आखना कि डोगरी गायिका न और मां बोली डोगरी दी बड़ी सेवा करदियां न, लिखा करदियां न। "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" मैडम जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। मैं भोली गुप्ता जी दा मता मता स्वागत करना। ओह्दे कन्नै गै विजय कुमार मनहास साहब, मेरे बड्डे भ्रा, और मैं सनाई देआं कि इक स्नेहा कार्यक्रम गी बड़ी बड्डी सपोर्ट ऐ मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब दी। उधमपुर दे साढ़े एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सपुत्र न, बड़े बड्डे समाज सेवक न। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दी आए दी मेहमान जी गी मेरा नमस्कार। संदीप जी, बड़ी मेहनत करा करदे ओ, एपिसोड दिन ब दिन निखरा दे न, इस लेई तुसें गी मती मती मुबारक ऐ। सच्चें गै तुस अच्छी पर्सनैलिटी दे कन्नै मुलाकात करवांदे ओ, एह्दे लेई तुंदा मता मता धन्नवाद ऐ।" तुंदा स्वागत करा करदे न मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब, मता मता स्वागत ऐ विजय जी तुंदा बी। तुंदे प्रोत्साहन, तुंदे हीले दी बदौलत गै सब किश सार्थक होआ करदा ऐ। रामपाल शर्मा साहब, रामपाल शर्मा साहब दी गल्ल आखां ते इक घड़ी दे बिच कविता लिखने दे माहिर ने। घड़ी घड़ी दे बिच इक बेहतरीन कविता लिखियै ते इक नमां युग जेह्ड़ा ऐ उसी स्थापित करदे न। रामपाल शर्मा साहब लिखा करदे न, "संदीप जी, इस प्रोग्राम कन्नै इन्ना प्यार अस करने आं, ऐत ते बुध बेसब्री कन्नै इंतजार अस करने आं। ऐत ते बुध बिच फर्क असेंगी संदीप जी इन्ना बझोंदा ऐ, लगदा ऐ ऐत ते मगरा बुध जि'यां म्हीने मगरा होंदा ऐ।" इक कविता उ'नें इक कार्यक्रम लिखदे लिखदे गै जेह्ड़ी ऐ इक कार्यक्रम दे उप्पर आधारित जेह्ड़ी तुंदे लेई, तुंदे स्वागत स्वरूप भेजी ऐ। ते मैं रामपाल शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि बड़ा मान बधांदे ओ तुस ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। पंडित मोहन लाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, बड़े बड्डे कवि न, प्रसिद्ध कवि न, और बड़ियां जबरदस्त इ'नें कताबां मां बोली डोगरी दे विच लिखी दियां न, इतिहास दे उप्पर आधारित, डुग्गर दी संस्कृति दे उप्पर आधारित, और धारें दा शलैपा और बेहतरीन तरीके दियां कताबां देइयै इ'नें, केह् आखदे, साढ़ी मां बोली डोगरी गी जगाए दा। लिखा दे न, अज्ज दी महान हस्ती गी सादर नमस्कार। संदीप जी, तुसें गी बी सादर नमन जी, बड़ा गै शैल कार्यक्रम ऐ, इक सनेहा कार्यक्रम। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ मैडम जी। मेहुल शर्मा, मेहुल शर्मा दी गल्ल करां ते 8 ब'रें दी इक निक्की नेही धी, अगर तुसें एह्दा कार्यक्रम दिक्खेआ होऐ ते सरस्वती माता दा वास ऐ एह्दे कंठ दे बिच, कड़क्याल दी बसनीक ऐ, लेकिन अज्ज पूरे देश दे बिच नांऽ इस धी दा जेह्ड़ा ऐ ओह् बनी गेदा ऐ। लिखा करदी, आज के मेहमान का हमारी तरफ से मता मता स्वागत है, मता मता सत्कार है। ते आशीर्वाद स्वरूप तुंदे कोला दा मंगा करदी ऐ कि साढ़े पर इक अध्यापक दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ बड़ा बड्डा होंदा ऐ। इक 8 ब'रे दी धी ऐ और बेहतरीन गायिका बनी ऐ। कल गी इसने साढ़े डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी रोशन करना। मैं मेहुल शर्मा दा मता मता स्वागत सत्कार करना। ओह्दे कन्नै गै हरजिंदर सिंह साहब, नमस्कार जी। मेहुल शर्मा परतियै लिखा करदी ऐ, भैया जी, गुरु बिना हर इंसान अधूरा है। ते ओह् मैं आखगा कि अज्ज मैं पूरा होई चुके दा कि मेरे गुरु मेरे समक्ष बैठे दे न ते अज्ज मैं पूरे तरीके दे कन्नै, गर्व दे कन्नै भरोइयै कार्यक्रम गी करा करना। मेहुल जी, तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। ते लिखा करदी ऐ कन्नै गै, गुरु बिन ज्ञान अधूरा ऐ, ते मेरा ज्ञान पूरा ऐ क्योंकि मेरा गुरु मेरे कन्नै बैठे दा ऐ ते मेरा ज्ञान अज्ज दे दिन दे बिच अधूरा निं ऐ। अगड़े केह् होना केह् नेईं, ऐसा जेह्ड़ा ऐ मैं निं आखी सकदा। अश्विनी रैना जी, अश्विनी रैना जी दी गल्ल करां, मेरे बड्डे भ्रा, और मैं आखना कि थुआढ़े इक बड़े गै इंटेलिजेंट, होनहार विद्यार्थी, अश्विनी रैना जी लिखा करदे न, outstanding and Sandeep ji, you two are gem। क्या बात है, इक बेहतरीन, मैं आखगा कि सल्यूट ऐ अश्विनी भैया जी तुसें गी और मैडम जी दे संघर्ष गी, जिसी मैं सांझा करा करना ऐ इक सनेहा कार्यक्रम दे उप्पर। एह्दा मैं अधिकारी बनेआ, एह्दे लेई मैं भी अपने आप गी बड़ा गौरवान्वित समझा करना ऐ। मैं बड्डे भ्रा अश्विनी रैना जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै जेह्ड़ा ऐ कमेंट करा करदे न राधे कृष्ण जी, मेहुल दे पापा लिखा करदे न, मेहुल के पापा राधे कृष्ण जी की तरफ से आज की मेहमान जी का बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार। ओह्दे कन्नै गै रामपाल शर्मा जी लिखा करदे न, रमा भैन जी, अ'ऊं थुआढ़ा बड़ा गै शुक्रगुजार जी, सुनने गी थ्होए अज्ज असेंगी उत्तम विचार जी। तुस गल्लबात बिच सच्चै गै जिंदगी दा सार जी। संदीप जी, मेरा तुसें गी कन्नै रमा भैन जी गी नमस्कार जी। मैं आखेआ कि घड़ी घड़ी दे उप्पर कविता लिखने दे माहिर न रामपाल शर्मा जी। रामपाल जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। रतन फौजी जी लिखा करदे न, मुझे आज भी याद है 1980 में मैं फिफ्थ क्लास में गवर्नमेंट हाई स्कूल मल्हाड़ में, मुझे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल गर्ल्स मल्हाड़ में जाने का अवसर मिला। उस समय मल्हाड़ जाने समय में मैडम जी से मिला, बात किया हुई है, मुझे याद है। लेकिन संदीप जी, जब आपका संदेश देखा, आज मैडम जी पेज पर आ रही हैं, बड़ी बेसब्री से इंतजार कर रहा था। आपने आज वो बचपन लौटा दिया, thanks. ते इक तुंदे विद्यार्थी जेह्ड़े न रतन फौजी जी, ओह् अपनी खुशी जाहिर करा मैं बी चाह्न्नी आं कि रतन फौजी हुंदे कन्नै अ'ऊं मिलां, जी। लेकिन मेरा एड्रेस तुसें उ'नेंगी देना। जरूर, जरूर। ते मैं रतन जी, मैं आखगा कि मैडम होर बी, क्योंकि अध्यापक हमेशा बेसबरा होंदा ऐ अपने विद्यार्थी दे कन्नै मिलने गी, उस प्यार गी मैडम जी बी चांह्दियां न कि मैं उ'नें विद्यार्थियें दे कन्नै बवां, उ'नें विद्यार्थियें गी दिक्खां कि मेरे पढ़ाए दे विद्यार्थी जेह्ड़े न, ओह् कुस मुकाम दे उप्पर न, कैसी सोच ऐ उं'दी। ते साक्षी देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, साढ़े पेज दियां मजबूत स्तंभ न, लिखा करदियां न, सुपर, वेरी नाइस। पूजा जम्वाल साहब तुं'दा स्वागत करा करदियां न, दक्ष गुप्ता जी, अमित तलवार जी, दीक्षा गुप्ता जी, पवन नंदा जी, मते सारे मैडम जी कमेंट आए दे न। अगर मैं कमेंट पढ़दा रेहा ते मता समां होई जाना ऐ और तुसें बी जाना ऐ। तुसें आखेआ कि जल्दी इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ ओह् खत्म करना ऐ। और रतन फौजी जी ने अपना फोन नंबर जेह्ड़ा ओह् सांझा करी छुड़े दा ऐ, तुस दिक्खा करदे ओ मोबाइल स्क्रीन दे उप्पर, ते ओह् अपना नंबर भेजा करदे न, मैडम जी मेरा एह् नंबर ऐ, ते तुस अगर नंबर देगे ते मैं फोन करगा तुसेंगी, मैं जरूर तुं'दा आशीर्वाद लैना चाह्न्नां। ते मैडम जी, दिक्खो तुस, किन्ने कमेंट्स जेह्ड़े न तुं'दे व्यक्तित्व दे उप्पर और तुं'दे संघर्ष दे उप्पर आए न, किस तरीके दे कन्नै धन्नवाद करना चांह्दे ओ? में दिल दी गैहराइयें कन्नै सारें दा धन्नवाद करनी आं, क्योंकि उ'नें मिगी अपने मनै च, दिलै च, अपनी यादें च याद रक्खे दा ऐ और अच्छे अच्छे मुकाम पर पुज्जे दे न ओह् बच्चे। और मेरा आशीर्वाद, मेरा स्नेह, मेरा प्यार म्हेशा उं'दे कन्नै, जि'यां पैह्लें हा, अज्ज बी उ'यां गै रौह्ग। और संदीप जी, थुआढ़े पर। क्या बात है! में आखदा कि इक विद्यार्थी दे लेई एह्दे कोला दा बड्डा होर केह् दिन आई सकदा ऐ जीवन दे बिच, जिस दिन ओह्दा अध्यापक, ओह्दे गुरु जेह्ड़े न, ओह् गर्व मसूस करन अपने विद्यार्थी दे उप्पर। ते अज्ज दा दिन मेरे लेई बी इक बड़ा सौभाग्य, इक भाग्यशाली होंदा, और भाग्यशाली कोला दा उप्पर होंदा सौभाग्यशाली। ते मेरे लेई अज्ज दा दिन जेह्ड़ा ऐ, ओह् सौभाग्यशाली दिन ऐ। ते मैडम जी, अगला सवाल जेह्ड़ा तुं'दे कन्नै हून करना ऐ, और क्योंकि समां 9 बज्जी चुके दे न, ते समां जेह्ड़ा ऐ, ओह् 9 बजे थमां दा उप्पर जा करदा ऐ। दो त्रै सवाल तुं'दे कन्नै होर करने न, ओह्दे बाद असें अपने सारे दर्शकें थमां दा, डोगरी प्रेमियें थमां दा इजाजत लैनी ऐ। अगला समां, बचपन कैसा बीते दा तुं'दा? क्योंकि अज्ज दा बचपन और ओह् बचपन जेह्ड़ा ऐ, बड़ा अलग बचपन ऐ। किस तरीके दा बचपन, मैडम जी, तुं'दा बीते दा ऐ? बचपन गै संघर्ष कन्नै बीते दा ऐ। खेलने गी बड़ा घट्ट टाइम मिलदा हा। जी। लेकिन एह् हा कि थोह्ड़ा कि हां जी, एह् मेरा गुआंढी ज्यादा पढ़ी गेआ ते अम्मी पढ़ां। जी। मतलब कि एह् ललक जेह्ड़ी ही, एह् बचपन च ही। जी। लेकिन बचपन ते संघर्ष कन्नै गै बीते दा, बिना संघर्ष दे कोई आखै कि ओह् नेईं। लेकिन एह् है कि घरै दा सैह्योग पूरा हा, प्यार बड़ा मिले दा, मतलब कि केयर बड़ी मिली दी। दादी मेरी ही, ओह् बड़ा चांह्दी ही, ते और उस्सै प्यार गी थोह्ड़ा में एक्सप्लॉइट बी करी ओड़दी ही कि अगर कोई मिगी किश आखदा, जोरे जोरे रोन लगी पौना। क्या बात है! मतलब कि बचपन जे ऐ हा। जी। लेकिन एह् ऐ कि उसदा ओह् एह् होंदा हा कि मेरी ओह् ज्यादा तवज्जो होई जंदी ही। जी। ते जिसदी कन्नै ओह् होआ ओह्, लेकिन संघर्ष बड़ा रेहा लाइफ च, बहुत ज्यादा। दिक्खो, संघर्ष दी परिभाशा गै अस सांझी नेईं करी सकने आं। संघर्ष गै जीवन दा आधार ऐ। अगर साकार संघर्ष अस करी ओड़चै ते सफलता जेह्ड़ी ऐ ओह् मिलदी ऐ। ते अज्ज तुस सफलता दे कन्नै अगर इक समाज सेवा करा करदे ओ ते एह् बचपन दा करा संघर्ष ऐ। अज्ज लोक हित दे बिच कम्म करने गितै निकले दे ओ ते एह् जज्बा जेह्ड़ा ऐ, एह् बचपन दे उस निडरता दी बदौलत ऐ। ते मैडम जी, हून अगला सवाल जेह्ड़ा ऐ तुं'दे कन्नै करने, ओह् डोगरी दे उप्पर आधारित न कि डोगरी साढ़ी मां ऐ, मां बोली डोगरी ऐ। अज्ज अस डुग्गर प्रदेश दी मिट्टी दे कण कण दे कर्जदार ऐ कि इस मिट्टी ने असेंगी थम्मे दा ऐ, इस मिट्टी दी गोदा दे बिच अस पले, बड्डे होए, प्रसिद्धियां हासिल कीतियां, नांऽ हासिल कीते, और मां बोली डोगरी ने साढ़े व्यक्तित्व गी संवारेआ, साढ़े जीवन गी संवारेआ। तुसें बचपन थमां दा डोगरी बोली, अज्ज साक्षात्कार जिसलै अपना डोगरी दे बिच करा करदियां ओ ते बड़ा गर्व मसूस करा करदियां ओ। और जिसलै तुसें मेरे कन्नै गल्ल कीती कि संदीप, मिगी एह् डोगरी प्लेटफार्म बड़ा अच्छा लग्गेआ, एह् डोगरी प्लेटफार्म इन्ना बधिया प्लेटफार्म लग्गेआ कि मन करदा ऐ कि ऐसा गै प्लेटफार्म हर जगह, हर ग्रां, हर इक म्हल्ले दे बिच होना चाहिदा, घर घर डोगरी पुज्जनी चाहिदी। लेकिन मैडम जी, एह् गल्ल बड़ी मुश्कल ऐ कि मते सारे लोक अज्ज डोगरी थमां गै डुग्गर प्रदेश दे बिच रेहियै छिंडा करदे न, और खास तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी थमां बड़ा दूर रखदे न, अपने बच्चें गी डोगरी बलाने थमां दा बड़ी शर्म करदे न। केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस उ'नेंगी कि तुसें अगर इन्नियां प्रसिद्धियां हासिल कीतियां, नांऽ बनाया इक अध्यापक दे तौर दे उप्पर, समाज सेवक दे तौर दे उप्पर, लेकिन डोगरी बोलियै गै सब कुछ संभव होआ। अंग्रेजी दे बिच तुसें मास्टर कीती, अंग्रेजी थुआढ़ा जेह्ड़ा हा विशे हा, लेकिन डोगरी जेह्ड़ी ही उसी तुसें प्रमुखता दित्ती अपने घर, अपने म्हल्ले, ग्रां दे बिच। ते ओह् किस तरीके दा, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस सारे दर्शकें गी? जरूर ओह् अस चाह्न्ने आं कि तुं'दे राहें सनेहा जा मां बोली डोगरी दे लेई। दिक्खो, डोगरी साढ़ी मातृभाशा होनी चाहिदी। जी। तुसें लोकें, बच्चें बी बड़ा संघर्ष कीता, में दिखदी आवा नी आं। जी। इस डोगरी दे, इसी उठाने, उत्थान वास्तै जी। बहुत ज्यादा संघर्ष कीता। इवन इक लड़की जेह्ड़ी ऐ चनैनी दी रौह्ने आह्ली, जी। इसलै ओह् प्रोफेसर लग्गी दी बम्बई, जी। राजपूत कालेज। और डोगरी दी इन्नी शौकीन ऐ ओह् कि उत्थै बम्बई बी ओह् उसी डोगरी गी जीवत रक्खा दी ऐ। और में नुहाड़ा जिसलै इंटरव्यू दिक्खनी ऐ, रेणु हेमराज डोगरा। नेईं, रेणु हेमराज डोगरा बी होग। हां, रेणु हेमराज डोगरा दी जेकर में ओह् बी गल्ल सनां, ओह् बी साढ़े इस्सै इलाके दे बसनीक न और उ'नें बी मुंबई दे बिच जाइयै इक बड़ा बड्डा नांऽ कीते दा ऐ। उस्सै तरीके दे कन्नै डुग्गर दियां मतियां सारियां धियां न जिंदे तुस जिक्र करा दे। सनाओ। ते ओह्, क्योंकि उसदी मदर जेह्ड़ी ही, ओह् मेरे कन्नै कुलीग ही, अस किट्ठे चनैनी। उपकार हुंदी ओह् मामे दी कुड़ी ऐ। जी। ते दिक्खो, उधमपुरै दा उट्ठियै, चनैनी दा उट्ठियै बम्बई जाइयै सक्सैस होना, जी। और ओह् बी राजपुर कालेज च प्रिंसिपल, ओह् लग्गी दी ऐ, लैक्चरर लग्गी दी ऐ। क्या बात है, क्या बात है। पढ़ाना उत्थै उ'नें। लेकिन एह् ऐ कि डोगरी गी उ'नें इन्ना जीवंत रक्खे दा ऐ, जिसलै ओह् इंटरव्यू दिंदी ऐ, जी। ते मन खुश होई जंदा ऐ कि नेईं, साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, बड़ी मिट्ठी ऐ, बड़ी सुरीली ऐ। अस, जि'यां तुसें आखेआ, जि'यां अस देवक नगरी दे न, देवक नगरी ते हैन, कन्नै माता वैष्णो देवी दा असेंगी आशीर्वाद ऐ। क्या बात। पिच्छे शिवें दी भूमि ऐ। जी, बिल्कुल। इत्त पासै सुकराला माता दा आशीर्वाद। बिल्कुल। ते साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् फलै फुल्लै, एह् बड़ी प्यारी भाशा ऐ, बड़ी मिट्ठी भाशा ऐ, बड़ी सुरीली भाशा ऐ। असें चाहिदा कि अपने बच्चें गी पैह्लें डोगरी च अस सखाचै, फ्ही बाद च भाएं तुस हिंदी सखाओ, इंग्लिश सखाओ, जो मर्जी सखाओ। इक थोह्ड़ी जेही मिगी वाक्या याद आंदा ऐ कि इक बारी अस इद्धर पैंथल जाया करदे हे देवी पिंडियां। जी। मेरा बड्डा बेटा आए दा हा ते नुहाड़ी गड्डी पर हरियाणा दा नंबर लखोए दा हा। जी। चौकी बिच उसी गड्डी गी रोकेआ उ'नें ते मेरे पोते ने, उ'न्नै आखेआ, "केह् गल्ल ऐ, तुसें असें की रोकेआ?" क्या बात है, क्या बात है, अद्भुत। उ'नें केह् कीता, उ'नें आखेआ, "चलो जाओ तुस।" इक बच्चा डोगरी बोला दा, जी, जी। गड्डी च हरियाणा दा नंबर ऐ। जी। जेल्लै उ'नें डोगरी बोली, उ'नें आखेआ, "नेईं, तुस जाओ, इद्धरै दे गै ओ तुस।" ते दिक्खो, इक पहचान बनानी ऐ, डोगरी च बनाओ, कविता च बनाओ, किसे च बनाओ। खासकर में चाह्न्नी आं कि कुड़ियां अग्गें आन और अच्छे अच्छे मुकाम हासिल करन। एह् ऐ कि डोगरी बोलदे शर्म निं करन, अपना गर्व मसूस करन। एह् मेरी उं'दे आस्तै प्रेरणा ऐ, भाएं ओह् समझन इक रस्ता ऐ। क्या बात, क्या बात। जि'यां तुसें मतलब कि कीता, मुकाम हासिल कीता, लेकिन में जिसलै दिक्खेआ तुसें डोगरी च, मिगी बड़ी खुशी होई, इन्नी खुशी होई कि उ'नेंगी अ'ऊं शब्दें च बयान नेईं करी सकदी। क्या बात है, बेहतरीन। और किन्ना मजबूत सुनेहा मैडम जी ने दित्ता ऐ। और हर अक्खर मजबूत हा कि डोगरी साढ़ी पन्छान ऐ, डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अस मतियां भाशां सिखचै, साढ़ा विकास होई सकदा, साढ़ा भविष्य बनी सकदा, लेकिन जेल्लै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै, तां उसलै मां बोली डोगरी होनी चाहिदी, क्योंकि इक विरासत ऐ जेह्ड़ी असेंगी बजुर्गें थमां दा मिली दी ऐ, असें अपने बच्चें गी देनी लोड़चदी ऐ। अपने बच्चें दा भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् साधना चाहिदा ऐ मां बोली डोगरी दे कन्नै। मते सारियां प्रसिद्धियां अज्ज साढ़ी मां बोली डोगरी दी बदौलत मते सारे प्रसिद्ध लोकें लेइयां न। एह्दे लेई असें अपने बच्चें गी डोगरी बलानी चाहिदी, घर घर डोगरी दे लेई इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् पजाना चाहिदा ऐ। ऐसी इक मजबूत सनेह दे कन्नै अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ मैडम जी ने रक्खी ऐ। मैडम जी, आखिरी सवाल, इक सनेहा, कार्यक्रम दा मन निं करा करदा अज्ज कि इसी कार्यक्रम गी अस खत्म करचै, एह् इ'यां गै निरंतर चलदा र'वै, अस तुं'दे कोला दा होर सुनदे रौह्चै। अज्ज मौका लग्गेआ ऐ इक पराने, लेकिन ओह्दे थमां दा पैह्लें में चाहगा, क्योंकि अज्ज मजालता स्कूल दा 10 साल दा जेह्ड़ा तुं'दा इस जिब ग्रां दा ऐ, क्योंकि मते सारे साढ़े ओह् दर्शक दिक्खा करदे न जि'नें उत्थै, केह् आखना चांह्दे तुस मजालता स्कूल दे बारे च, जिस स्कूल दे बिच में खुद पढ़े दा ऐ और उस स्कूल दे बिच इक बड़ा लम्मा अरसा तुसें दित्ते दा ऐ, केह् आखना चांह्दे ओ तुस उस समें गी जेह्ड़ा उस स्कूल दे बिच तुसें दित्ते दा ऐ? ओह् समें जेह्ड़ा हा, बहुत अच्छा हा। टीचरें दे प्रति बच्चें गी आदर हा। जी। अज्ज ते कोई टीचर अगर हत्थ चुकदा ऐ ते बच्चे जेह्ड़े नुहाड़ा हत्थ पकड़ी लैंदे। जी। लेकिन एह् ऐ कि टीचर कोई निं चांह्दा कि बच्चें गी कोई, मतलब कि कारपोरल पनिशमेंट मिलै। जी। लेकिन बड़ा मजबूर होइयै टीचर हत्थ चुकदा हा। लेकिन एह् ऐ कि बच्चा समझदा हा। जी। और बड़े अच्छे बच्चे हे उत्थै, इक कोला इक बच्चा अच्छा जेह्ड़ा ऐ, साढ़े हत्थें दा निकलेआ, साढ़े कोला निकली गेआ ऐ। लेकिन जिसलै में दिक्खनी, केइयें पीएचडी कीती दी, केईं डाक्टर बने दे, केईं कुछ न, लेकिन उस एरिया मिगी बड़ी इज्जत दित्ती, बहुत इज्जत दित्ती। मोहन लाल होर हे इक, उं'दे फादर साहब बजुर्ग हे, ते में इक बारी उत्थै बैठी दी स्कूल दे बिच, ते उ'नें सारे 10-15 अस टीचर होंदे हे। जी। उ'नें केह् करना, मिगी तुप्पियै सेही करना ते अपनी चैक बुक आह्ननी, "लैओ, मिगी भरी देओ।" "मैडम जी, मिगी एह् दस्सो, किन्ने पैसे कढां?" क्या बात है, क्या बात है। इन्ना फेथ, इन्ना यकीन जेह्ड़ा ऐ। ते मिगी एह् होंदा हा कि केईं बारी अ'ऊं स्कूल नेईं बी I दी होंदी ही, ओह् आए दे होंदे हे स्कूल, ते उ'नें केह् करना कि तुप्पना मिगी, अगर अ'ऊं नेईं होआं ते उ'नें बापस जाना। जी। लेकिन में एह् चाह्न्नी आं कि मजालता स्कूल जेह्ड़ा ऐ, ओह् 10वीं तक पुज्जै, लोक उस स्कूल गी बी फ्लोरिश करन, जी। तां कि एह् जेह्ड़ियां यादां न बच्चें दियां, साढ़ियां, ओह् इकदम इ'यां खत्म नेईं होऐ। सुनियै बड़ा अफसोस होएआ कि उस स्कूल च अज्ज सिर्फ 12 बच्चे न। क्या बात है। दिक्खो मैडम जी, में गल्ल करां कि उस दौर दी गल्ल करचै, ओह् दौर कुछ होर हा। ओह् प्यार, ओह् इक आदर जेह्ड़ा हा, इक बेहतरीन सोच ही कि जिस सोच दे कन्नै बच्चे दे, में आखना कि इक मान सम्मान जेह्ड़ा हा, ओह् बधदा हा। ते अज्ज जिसलै अस सुना करने आं, दिक्खा करने आं, मती सारी जगह दे उप्पर जेह्ड़ा ऐ, अस दिक्खने आं कि केईं जगह विद्यार्थी जेह्ड़े न, ओह् निं समझदे हैन आदर मान, ओह् समझदे न कि हां भाई, अस स्कूल जन्ने आं, इं'दा कम्म ऐ पढ़ाना। नेईं, अध्यापक दा कम्म सिर्फ पढ़ाना निं ऐ, अध्यापक दा कम्म ऐ तुं'दा भविष्य बनाना। तुस किन्ने इक सम्मान दे कन्नै उं'दे कोला दा ज्ञान लैंदे ओ, एह् तुं'दे उप्पर जेह्ड़ा ऐ, ओह् इक मुनहसर करदा ऐ। तुं'दे अंदर किन्ना आदर भाव ऐ अपने अध्यापक दे प्रति, क्योंकि अध्यापक दा किरदार बड़ा उच्चा ऐ। अध्यापक ज्ञान दा भंडार ऐ, सब कुछ अध्यापक ऐ, गुरु गै, गुरु गै सब कुछ ऐ। जिस बी खेतर दे विच इंसान पुजदा ऐ, जिड्डी बड्डी मंजल इंसान तय करदा ऐ, लेकिन सारे कोला दा बड्डा ओह्दे बिच अगर कुसै दा किरदार होंदा ऐ, ओह् अध्यापक दा होंदा ऐ। एह्दे लेई असेंगी हमेशा अपने अध्यापकें दे प्रति, अपने गुरुएं दे प्रति जेह्ड़ा ऐ, ओह् इक बड़ा बड्डा सम्मान जेह्ड़ा ऐ, ओह् रक्खना चाहिदा ऐ। ते मैडम जी, मते सारे कमेंट्स जेह्ड़े न, आए दे न, लेकिन में सारे कमेंट नेईं पढ़ी सकेआ। और एह्दे बिच कोमल शर्मा जी जेह्ड़ियां न, ओह् कमेंट करा करदियां, "जय माता दी, क्या बात है, बहुत सपोर्ट है हमें आर्टिस्टों को, मां बोली डोगरी और एक सनेहा कार्यक्रम, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी की।" में कोमल शर्मा जी, और में आखगा कि डुग्गर दी धी ऐ कोमल शर्मा जी, और बड़ी बुलंद आवाज दी मालक ऐ। क्या बेहतरीन मां बोली डोगरी दी सेवा करा करदी ऐ और बेहतरीन गाइयै मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदियां न। ओह्दे कन्नै गै में दिक्खा करदा हा कि एह्दे बिच बी डी सरिष्टा मैडम जी दा बी कमेंट आए दा, तुं'दा स्वागत करा करदियां न, क्योंकि मते सारे कमेंट आए दे न। रुमती सिंह जी दा बी कमेंट आए दा, "रमा दीदी जी को मेरा प्यार भरा नमस्कार, प्रणाम, धन्यवाद, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी कार्यक्रम का जो हमें रमा दीदी जी को सुनने का मौका मिला। रमा मैडम जी सब जी सच में एक हस्ती हैं और बहुत ही मददगार महिला शक्ति हैं।" क्या बेहतरीन रुमती सिंह जी ने लिखे दा ऐ। ओह्दे कन्नै गै मते सारे कमेंट आए दे न, लेकिन समां इसलै जेह्ड़ा इजाजत नेईं देआ करदा ऐ। सुनीता पुरी जी तुं'दा स्वागत करा करदियां न रियासी थमां दा, एह् बी समाज सेविका न। सोहन लाल जी मेरे बड्डे भ्राऽ और साढ़ियां जेह्ड़ियां डीडीसी टिकरी न, आशु शर्मा जी, उं'दे हस्बैंड न। और इसलै आशु शर्मा जी कश्मीर गेदियां न, उस वजह दे कन्नै, क्योंकि उं'दी उत्थै इक कार्यशाला चला करदी ऐ ते ओह् साढ़ा कार्यक्रम अज्ज नेईं दिक्खी सकियां न, लेकिन औने दे बाद उ'नें कार्यक्रम जरूर दिक्खना ऐ। ते सोहन लाल जी मेरे बड्डे भ्राऽ लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी, मैडम जी का बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार।" ते में जिं'दे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, उं'दे थमां दा हत्थ बन्नियै माफी चाहगा और एह् विश्वास दिन्ना कि इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ लिखियै जवाब दित्ता जाग। हून समां इजाजत नेईं देआ करदा ऐ। आखिरी सवाल करना ऐ मैडम जी दे कन्नै। मैडम जी, आखिरी सवाल दे बिच अस तुं'दे कोला दा पुच्छना चाह्न्ने आं कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ते इक सनेहा कार्यक्रम, जेह्दे बिच अज्ज अस 143 भाग करी चुके आं, 142 भाग डुग्गर प्रदेश दे बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां समाज सेवा दे बिच अपना इक बेहतरीन कम्म करियै जीवन जेह्ड़ा ऐ ला करदे न, इक लोक हित दे बिच कर्तव्य नभा करदे न, उं'दे कन्नै कीता। ते 143वें भाग दे बिच असें तुं'दे बारे च जानने दा प्रयास कीता, तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी खंगालने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल इक सनेहा कार्यक्रम दी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी कैसी लग्गी? अपने अक्खर जेह्ड़े न, ओह् जरूर रक्खो, मैडम जी। संदीप जी, मिगी ते एह् प्रोग्राम बहुत ज्यादा अच्छा लग्गेआ कि तुसें प्लेटफार्म पर इक इक बंदे गी आह्नियै उसी, मतलब कि नुहाड़े विचारें दी डाइसैक्शन कीती ऐ। क्या बात है, क्या बात है। तां कि लोकें तक एह् प्रोग्राम जेह्ड़ा ऐ पुज्जै, उं'दे विचार पुज्जन, उं'दी विचारधारा पुज्जै। और बच्चे जेह्ड़े न, में चाह्न्नी आं कि इस प्लेटफार्म दे जरिए अग्गें आन, अग्गें बधन। तुस बी उं'दी सपोर्ट करो और ओह् बी थुआढ़ा सैह्योग करन, खासकर मां बोली डोगरी दा। और एह् जेह्ड़ा इक सनेहा प्रोग्राम ऐ, मिगी बहुत अच्छा लग्गेआ और में चाह्न्नी कि एह् प्रोग्राम जेह्ड़ा दिन दुगनी रात चुगनी उन्नति करै और फलै फुल्लै। क्या बात ऐ। में आखना कि तुसें बड़ा मान बधाया इक सनेहा कार्यक्रम दा। और मैडम जी, तुंदे अक्खर साढ़े लेई प्रेरणा स्रोत न, साढ़े लेई मार्गदर्शन न, और अस बी तुसें विश्वास दिन्ने आं कि एह् कारवां इस्सै तरीके दे कन्नै चलदा रौह्ग और निरंतर इक बेहतरीन हस्ती दे कन्नै साक्षात्कार करवांदे रौह्गे। उधमपुर दी इक बड़ी बड्डी शख्सियत, समाज सेवक संजीव शर्मा जी दा कमेंट आए दा ऐ। मेरे बड्डे भ्रा न, लिखा करदे न, "संदीप जी, जय माता दी। बहुत अच्छा लगा आज ये जान कर के हमारी जो नारी शक्ति है वह समाज को, इस देश को आगे ले जाने के लिए इतना काम कर रहे हैं और इनमें कोई दो राय नहीं है। जो नारी शक्ति है उसका पूरा योगदान देश की तरक्की और उन्नति के लिए पूरा योगदान दे रही है। इसके लिए मैं सादर प्रणाम करता हूँ।" मैडम जी, तुसें गी इक बेहतरीन करता हूँ। और संदीप जी, आपको भी मेरी शुभकामनाएं। आपका जो कार्य है वह समाज को एक महत्वपूर्ण दिशा दे रहा है। और संजीव शर्मा जी इक बेहतरीन समाज सेवक न साढ़े उधमपुर दे, इक बेहतरीन कमेंट दे कन्नै तुंदा स्वागत कीता ऐ। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। ते मित्रो, अगले कार्यक्रम भाग 144 दे विच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी और मेरे लेई आदर्श, मेरियां अध्यापिका, सेवानिवृत्त आदर्शवादी अध्यापिका श्रीमती रमा गुप्ता जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।